का। हस् का, ज्यू सर, सुरु यानादिसँ। का, हानं छकः ज्वजलपा दोहोरे याये जिं। हलिं नेवाः गुथि धकाः छगू विस्तार ज्या जुयाच्वंगु छगू तःधंगु झीगु नेवाःतय्गु छगू गुथि थें बने जुयाः यक्व ज्या जुयाच्वंगु जुल। झीसं न्यनागु ला यक्व खः, अय्नं नं झीगु पहुँच मथ्यनाच्वंगु जुयाच्वन। आः थन्थाय् वयाः थ्व आः कोरोनाया लकडाउन दोस्रो भेरिएन्ट वये धुंकाः नं आः करिब 15-20 दिन न्ह्यःनिसें आः झी वनस्पतिया ज्या यानादीपिं पासापिं धर्मसरया यक्व दु जुल। उकथं थ्व झी छलफल जुजुं वंलिसे छगू कचा नं दय्केमाः, कवः दय्केमाली धइगु खँ जुल। अब कवः दय्केगु करिब फाइनल जुइ धुंकाः झी आः हलिं नेवाः गुथिपाखें नं सहमति बियाः आः कवःया कथं न्ह्यःने वने धुंकूगु दु। थ्व बिचय् झीसं थ्व जुमय् नं गुबलें गुगल मिट, गुबलें जुमपाखें प्यकः न्याकः नं मयाक झी पासापिं मुनेगु, सरसल्लाह यायेगु, थःम्हस्यागु कनेगु ज्या नं जुयाच्वंगु जुल। थ्व अवस्थाय् आः वयाः हलिं नेवाः गुथिया कचाया रूपं मान्यता प्राप्त जुइ धुंकूगु अवस्थाय् आः अझ व्यवस्थित रूपं धर्मसरया नेतृत्वय् छगू कचा गठन नं जुइ धुंकूगु जुल। उ कचां आः खास यानाः झी स्वनिगः अले नेपाःभरिया नेवाःतय्सं, खास यानाः जाति जनजाति नेवाःतय्सं छ्यला वयाच्वंगु वनस्पति गुकथं छ्यला वयाच्वंगु दु, छुके छुके छ्यला वयाच्वंगु दु धइगु अनुसन्धान यायेमाः। अले थुके झीसं अभिलेखीकरण यानाः, डकुमेन्टेसन यानाः सफूया रूपं पिकयाः झीसं लिपा झी सन्ततितय्त हस्तान्तरण यायेमाः। झीगु वनस्पति झीगु सम्पत्ति खः, उकिया उपयोगिता झीगु महत्त्वपूर्ण ज्या खः धइगु खँ वाःचाये धुंकाः थ्व ज्या सुरु जुइत्यंगु जुल। व ज्या गथे यानाः सुरु याये धइगु बारे खँ जूबलय् आःयात फुपिन्सं डकुमेन्टेसन यानाः च्वयेगु बानी यायेगु। यदि च्वयेगु बानी मदुसा झीगु जुमय् थःम्हस्यागु खँ कनेगु, उकिं रेकर्ड यायेगु, उकिं नं झीसं पासापिन्सं थपघट यानाः लिपा डकुमेन्ट दय्काः वने फइगु स्थिति दु। व थ्व बने जुल धाःसा लिपा नेवाःतय्त जक मखु, देय्या लागि नं छगू सम्पत्ति जुइ, हलिं नेवाः गुथिया लागि नं छगू बांलाःगु सम्पत्ति जुइ धइगु आशा यासें थ्व ज्याझ्वः न्ह्याकाच्वनागु जुल। आः थौंया ज्याझ्वलय् नं उकथं हे झीपिं वनेगु जुइ। थःम्हं स्यू खँ, थःम्हं न्यना वयाच्वनागु खँत कने न्यने यायेगु, गुलिस्यां तयार जूपिन्सं प्रेजेन्टेसन नं याये फुगु अवस्था जुल। ज्वजलपा हानं छकः, जि जुजु भाइ महर्जन, आः स्क्रिनय् ला जुजु महर्जन जक नां वयाच्वंगु दु, भाइ मतया। ज्वजलपा सकसितं। हजुर। जिगु नां रोज श्रेष्ठ। जिगु छेँ चाहिँ थन दाउलाखेल, न्हापा मंगलबजारय् खः, आः जि दाउलाखेलय् च्वनाच्वना। जि चाहिँ वनस्पति विभागय् 31 वर्ष ज्या यानाः आः रिटायर जुयाः छेँय् च्वनाच्वना। जिगु अथे ज्याया क्षेत्र चाहिँ वनस्पति अनुसन्धान। थुके मध्ये नं थ्व जडीबुटी सम्बन्धी, खेती, जडीबुटी प्रमोसन, जडीबुटीया अथे अनुसन्धानय् अप्वः यानाः यानाच्वनागु दु। आः थ्व चाहिँ जि थुकेया हे अथे ब्वनाः जि थ्व हलिं नेवाः गुथि स्वानाच्वना। आः थुकें अझ जि नेवाःतय् पाखें छ्यलाबुलातःगु वनस्पति सम्बन्धी छुं याये फइ ला धयागु धकाः जि थुके दुहां वयाच्वना। ज्वजलपा। जि अमिता डंगोल, जि छेँ किपुली बाघभैरव लिकन दु। जि जनसेवा स्कुलया शिक्षक खः। जिके छुं नं अय् अनुभव ला मरु। अय्‌सां जिं स्यू धाःसा जिं सय्‌केगु पति इच्छा जिके धर्मसरया अथे पाखें, सहयोग पाखें थुके च्वनागु जुल। अझ अप्वः सय्‌केगु लागि इन्ट्रेस्ट दु। थुलि जिं मेगु छुं नं मस्यू, सय्‌के बाकि दनि। धन्यवाद। ज्वजलपा दक्व सर म्यामपिन्त। ज्वजलपा। जि निर्मला जोशी। जिगु छेँ यलय् लुँहिति खः। जि वनस्पति सम्बन्धी ब्वनागु जुयाः जि वनस्पति विभागय् 30-35 वर्ष ज्या याना। अले ज्या याये धुंकाः नं आः थ्व वनस्पति झी नेवाः सम्बन्धी हे थ्व वनस्पतित आः झी लोप जुयावंगु पति झी नखःचखलय् माःगु पति वनस्पतित अध्ययन अनुसन्धानया लागि चाहिँ जि थुके न्ह्याः वनाच्वना। उकियात माथि नं जि थ्व हलिं नेवाः गुथि दुहां वयाः जिं यक्व सय्‌केगु, सीकेगु, थःगु अनुभव कनेगु तसकं इच्छा दु। ज्वजलपा, जि दिललक्ष्मी ताम्राकार, ख्वपय् लाःगु कचाखं खः। जि चाहिँ नि उखुन्हु नं थ्व जिमि थ्व भक्तपुरय् ख्वपय् च्वंपिन्त, ख्वपय् च्वंपिं च्वनाः झी थ्व वनस्पति ज्याझ्वः जूबलय् चाहिँ नि एकदम ज्या वःगुलिं जि हानं उखुन्हु नं छुं सय्‌के सीके दइ ला, थन सः नं छुं धाये दइ ला धयाः हानं च्वनागु खः। उलि खः, सुभाय्। ज्वजलपा जुजु सर, अले धर्म सर, अले सकल अग्रज म्यामपिं सरपिन्त जि सिलकुमारीपाखें दुनुगलंनिसें अभिवादन दु का। थौं थ्व जुम क्लासय् म्हिगः नं थौं नं जितः थन झी नाप च्वनेदुनि जितः तसकं लय्‌ताः। आः वनस्पति सम्बन्धी जितः नं ज्ञान ला छुं मदु, तर सय्‌केगु सीकेगु चाहिँ तसकं मं दु खत। अले वय्‌कथं धर्म सर नाप खँल्हाबल्हा जुल, वय्‌कलं जितः छिकपिं अग्रजपिं नाप नापलायेगु इनाप, ह्वःताः बियादीगुलिं वय्‌कःयात नं यक्व यक्व सुभाय्, सुभाय्। ज्वजलपा, नमस्ते, अभिवादन। जि राजवीर डंगोल, नां ला सिया सिल, जिं तोखा धकाः नं च्वया, थौं स्क्रिनय् तोखा धकाः मच्वया। जिगु छेँ तोखाय् खः, थन नासःद्यःथाय्, तोखाय् झायाच्वंपिन्सं नासःद्यः धाल कि नासःद्यःया त्वालय् खः। धर्म सर नाप नापलाःगु जिगु लागि तःधंगु अहोभाग्य थें च्वन। झीगु नेपालय् पति सरकारं हे छगू अपेक्षा यानातःगु पति झीगु पति वनस्पति विज्ञान गु स्वयम्भुइ वय्‌कःया प्राकृतिक विज्ञान संग्रहालयय् वने दसांनिसें धर्म सरया नाप बांलाक परिचय जुल। अले धर्म सरया पति गु धर्म सरया अध्ययन, अन्वेषण व अनुसन्धानया बारे नं पति पति खँ सीकेगु पति अवसर दत। अबलय्‌निसें धर्म सर नापलाःगु खः। आः वयाः नं थौं जि म्हिगःनिसें च्वने अवसर दत। अखुन्हु छकः नं च्वनागु जुल धर्म सरया नाप। आः थ्व दोस्रो भेरिएन्टया पति गु, दोस्रो लहरया पति भेरिएन्ट सहित कोरोना वःबलय् ला झी छेँय् च्वनेमाल। आः झी बुँइ ज्या नं आः यक्व दउ मखु, वा वयाः बुपाले नं मज्यूनि। छेँसं च्वनाच्वनागु अवसर तयेबलय् सिधल। अले थ्व अवसरय् सरपिं नाप च्वनेबलय् यक्व हे खँ छगू साह्रै महत्त्वपूर्ण खँ झीसं झीगु जीवनय् सकसितं माःगु, सकसितं दुगु चिज नं प्रयोग यायेगु बारे थन यक्व खँ म्हिगः नं वल। वये वःगु कथं हे थौं नं न्हाचः छकः धर्म सर नाप खँ जूगु जुल। अले थौं नं च्वनेगु धयादीगुलिं मेगु नं दला दु, अझ नं थौं थ्व 2 बजे जूबलय् समय नं ठीक जू थें च्वं। थुकी च्वनेगु धकाः जक च्वनागु खः। अले जिं थौंया कार्यक्रम छु जुइ धयागु चाहिँ जिं मसिल। जिगु परिचय थुलि जक हे का। परिचयया दौरानय् आः थ्व चाहिँ हलिं नेवाः गुथि दुने नं छगू वनस्पतिया अध्ययन कवः बने जूलिं, पलिस्था जूलिं यक्व लय्‌ताया। अले झीसं चाहिँ न्हियान्हिथं धइथें न्हातुं थ्व चाहिँ एकदम जोस बढे जूबलय् छुं नं यायेमाः, व लकडाउन जुयाच्वंबलय् छुं नं याये फइ, मेपिं थें न्हातुं थ्व लकडाउन जुयाच्वन अथवा चाहिँ छुं नं छु यायेगु यायेगु धकाः दोमन जुयाच्वनी सिबय् नं लकडाउनया इलय् नं गनं नं वने मज्यूगु पति टाइमय् नं थ्व चाहिँ प्रविधिगु पति दु। व छ्यलाः झीपिं न्ह्यःने वने ज्यू, पासापिं लिसे चाहिँ जोडे जुइ ज्यू, हला। 2 घण्टा जक जूसां झीगु पति दिमागं कोरोना धाःगु पति वांछ्वये ज्यू। मेबलय् थ्व जुमं ल्याहां धुंकाः लुमंसां नं, अले थुके चाहिँ झी पासापिं जोडे जूगु दु, तोखा थासं, ख्वप थासं, हला, यलं, किपुलिं, थांकोटं यक्व थासं जोडे जूगु दु, खुसी लगे जूगु दु। अले थौं चाहिँ झीसं, अले आः थ्व पाःतत वनेमाली। दक्वसिबय् न्हापां चाहिँ तोखाय् हे डिटेलं, हला, खँ न्यने मास्ति वः। थौं चाहिँ कनी सिबय् नं न्यनेगु पति मुडय् दु का। थ्व न्हापां दय्‌कूगु जिमिसं ब्वनापौ थें दय्‌कूगु खः। नेवाःतय्‌सं छ्यला वयाच्वंगु वनस्पति बारे सहलह धकाः। थुकिया उद्देश्य वनस्पतिया बारे ज्ञान सिप प्रविधि म्वाकातयेगु धइगु नं झीगु छगू उद्देश्य कथं दय्‌कूगु जुल। थ्व ब्यानर खः, पासापिन्त अनुरोध यायेत थुकथं छ्वयेगु धकाः दय्‌कूगु जुल। आः जिं चाहिँ थौं छेँय् जुल, धर्म सरं न्हाचः 11 बजे ति फोन यानादी, वय्‌कलं न्ह्यागुसां छगू प्रस्तुति यायेमाः थौं जु सरं धकाः धयादीगुलिं जिं थः वया कःसि दु, थः वया भान्सा दु, छगू निगू उखें थुखें न्यना दय्‌का व जिं प्रस्तुति याये। थ्व जिगु कःसि जिं स्वानय् बोतलय् नं माला हयाः पिनागुपट्टि ख्वल्चा घाँय्। उइत बाकुमरि घाँय् नं धाइ गन। सायद तोखादिके बाकुमरि घाँय् धाइ थें। थुकिया बारे जिं संकलन याःगु इन्फर्मेसन भतिचा तयेगु कुतः याये। थ्व प्राकृतिक प्रजातिया पुलांगु वनस्पति ख्वल्चा घाँय्। थ्व आः गां गामय् त्वाःत्वालय् बुँ बालीपाखे द्यागिमय् लँय् लँय् नं व कुनय् कानय् बुया वयाच्वंगु खने दु। जिं नं न्हापा ला यक्व मचाबलय् ला यक्व हे थाय् थासय् छेँनं पिहां वनेसाथ खने दु। थौंकन्हय् चाहिँ उखुन्हु भचा माले हे माल का। आः माला हयाः जिं थ्व बोतलय् नं पिनातयागु, क्वय् गमलाय् नं पिनातयागु दु। ख्वल्चा घाँय् धाइ, थुइत खय् भाषां घोडताप्रे धाइ, बटुके झार नं धाइ हँ। थुकिया ज्या छु लय् जू धइगु बारे जिं प्राप्त यानागु जानकारी थुकथं दु। थुकिया हः, थ्व ख्वल्चा घाँय्‌या हः, कचा, दँचा यक्व ज्याला जू धइगु खँ वल। थुकिं नयेगु पचय् यायेत नं ज्याला जू धइगु खँ वल। अथें तुं न्ह्यः मवइबलय् नं थुकिया हः वा रस त्वने ज्यू धइगु नं खँ वल। अथें तुं पिसाब प्वले जुइबलय् पिसाब सफा यायेत नं थुकिया रस त्वने ला ज्यू धइगु खँ सीदत। अथे जूगुलिं धाये झीसं अनुमान याये फु, मृगौला सम्बन्धी सामान्य प्रब्लमयात नं समाधान याइगु खने दु। अथें तुं युरिक एसिड क्वकायेत नं थुकिं ज्याला जू धकाः नं जिं न्यना। उकिया अर्थ मृगौला बचय् यायेत थुकिं ज्या याइ। गुलि गुलिसिं सेखं चाइ, सुगर कम यायेत नं ज्याला जू थ्व धकाः नं धाःगु न्यना। खास यानाः थ्व झारयात घाँय् हे खः, सफा जुइक लखं सिलाः झीसं हः नं प्यहः न्याहः नये ज्यू बहनी बहनी, अथवा थुकियात झीसं सिलःचाय् पिसय् यानाः नं रस त्वने ज्यू धइगु खँ जिं थुइका। अले जिं थ्व तयार यानागु जुल हतार हतारं। अथें तुं मेगु आः तुलसी जिगु छेँय् गमलाय् पिनातयागु दु, तुलसीया हः नं ज्याला जू। आः थ्व ला प्राकृतिक प्रजातिया पुलांगु वनस्पति जक मखु, धार्मिक महत्वया वनस्पति नं जुल। आः खय् बर्मूतय्‌सं ला हरेक छेँय् छेँय् छेँपिनि पी यानातःगु खने दु। थ्व विष्णु नाप गन गन झी हिन्दू धर्मय् नं यक्व स्वापू दुगु प्लान्ट जुल। थुकिया हः, कचा, दँचा, स्वां, हा दक्वसिनं वासः ज्या याइ धइगु खँ न्यना। भोक जगय् यायेत नं ज्यू हं थुकिया, नये पिच्याकेगु, नयागु पचय् यायेगु लागि नं थ्व ज्याला जू। झाडा बान्ता जुइबलय् नं थुकिया हः वा दँचा झीसं वासः कथं छ्यले ज्यू धइगु जुल। गुलिसिं हानं अलःकै थ्व पाइल्सया लागि नं ज्याला जू। सः सूबलय् नं थुकिया हः म्हुतुइ तल धाःसा सः सू लंके ज्यू धकाः नं खँ वल। नुगः चुया ल्वय्, रक्तचाप, कोलेस्ट्रोल कम यायेत नं थुकिं ज्याला जू धइगु नं न्यना। युरिक एसिड दुपिन्सं नं थ्व वासः कथं नये ज्यू धइगु खँ वल। सेखं चाइबलय् जक मखु, सुगर कम यायेत, मिखा स्याइबलय् नं ज्याला जू, ज्वर वइबलय् नं ज्याला जू धइगु खँ जिं न्यना। उकिसं जिं थ्व कलेक्सन यानागु जुल। आः अन्तिम कथं जिं भान्साय् टेबुया फोटो कया, तिमुर। थ्व मसला प्रजाति वनस्पतिपाखें वइगु फल जुल। थुकिया स्वाद नं ब्यागलं दु, फरक दु। पालुसि पालुसि नं च्वनीगु, छु धायेगु थुकिया स्वाद। पर्र झी म्ये न्हूकथं अनुभव याकीगु। थुकिया झीसं सल्ल वइ। जल्ल वइ, सल्ल स्वाद वइपट्टि जुल। थ्व ग्वः नं झीसं म्हुतुइ तये नं ज्यू। अझ थ्व कोरोना इलय् नं थुकिं यक्व झी ज्या याः धकाः नं हल्ला यक्व न्यनाच्वनागु दु विभिन्न माध्यमं। थुकिया नचुका चुं दय्काः नं झीसं चिया तयाः नं त्वने ज्यू जुल। बहनी बहनी भतिचा थुकिया रस त्वनेगु फत अथवा छगः जक म्हुतुइ तत धाःसां यक्व फाइदा जुइ धइगु न्यना। थुकिं वास्याःगु नं लाय्की, वास्याइबलय् थुइत म्हुतुइ तल धाःसा वास्याःगु कम याइ धइगु नं न्यना। अजिर्ण पचय् मजूगु टाइमय् नं थुकिं वासः ज्या याइ। ज्वर वइबलय् नं नये ज्यू थ्व। झाडा बान्ता हैजा तकं म्हो याइ धइगु नं न्यना। मिखा कमजोरपिन्सं नं थ्व छ्यले याइ, ब्लड प्रेसर लोपिन्सं नं थ्व छ्यले ज्यू धइगु नं खँ वल। छ्यं स्याइबलय्, पिनास जुइबलय्, प्वाथय् किमि क्वकायेबलय् नं थ्व नयाः क्वकाये न्हापा या धइगु खँ नं जिं न्यना। थथें तुं मेगु अनेक प्लान्ट दु, अनेक झीगु वनस्पति दु, गुलि अनेक ज्या छ्यला वयाच्वंगु दु। झीसं मचाबलय् न्यनागु, कुतः मदयाः ल्वःमना वनाच्वंगु अवस्थाय् थ्व वने फइ धइगु खँ जुल। आः जिं न्हाचः धर्म सरं धयादी थें तुं राजवीरजुयात थःगु खँ, थौंया ज्याझ्वलय् गुपति वनस्पति वा छुकिया बारे तयादी, जिं राजवीर डंगोलजुयात थःगु खँ तयादीत जिं इनाप याना। सर, आः थ्व खँ न्हाचः सरं धयादीगु पति साह्रै महत्त्वपूर्ण खँ। थ्व झीथाय् ला बाकुमलि धाइ, छिकपिन्थाय् ख्वल्चा घाँय् धाइ जुयाच्वन, धयादी जुयाच्वन थ्व घोडेताप्रे। घोडेताप्रे। ए, आः थ्व ला झी न्हापा जिपिं नं मचाबलय् निसें बुँइ जवाः वनीबलय्, अले बुँइ ज्या याये सःबलय् ला थ्व गबलें गबलें ला प्वाः जाय्‌काः नये थें नयेगु पति का थ्व। छगू टाइमय् थ्व यक्व खाइसे च्वनी, व वा मवइबलय्, अले वा वइबलय् थ्व एकदमै माकुइसे च्वना, असार श्रावण तक एकदमै माकुइसे च्वनी, अले ज्वना वयाः छेँय् नयेगु चलन दु। थुकिं न्हापा मस्तय्‌त नल कि, किमि वासः मदुबलय् थ्व नल कि छिमिके किमि दःसां क्वहां वइ वा न धकाः नकीगु पति चिज जुल। अले गुलिस्यां बजि नये मयाइबलय् थ्व यचुकु सिलाः फुक्क थ्व ख्वाःख्वाः नये थें बजि नाप नं नइगु जिमि बानं। आः थन झीथाय् थ्वयात बाकुमलि नं धाइ का, घोडेताप्रे धकाः धाइ। आः अले झी बुँइ न्हापा ज्या याये वनीबलय् व वा लायाः झी फ्वंलय् ब्यागु धायेगु दइ। अबलय् सुथय् वनीबलय् थ्वयागु छगू लस्सी थें दय्‌काः, लस्सी धाइ ला छु धाइ, थ्वयात छगू जुस थें दय्‌काः सुथय् सुथय् झी छगू ग्लास त्वनेगु, अथे जुयाः जिं थ्व ज्वना वना तयेगु, थ्व छेँय् जिगु फ्रिजय् तया तयेगु धकाः धाल का। अले थ्व छु जुइ धकाः धायेबलय् वय्‌कलं यक्व हे छगू थुकियागु नं तःधंगु गुण दु धायेगु हे धायेगु जुल। थ्व आः थ्व नं महत्त्वपूर्ण खः ला। अले आः थ्व तुलसीयागु पति ला, तुलसीत ला छगू अमृत बुटी हे खः व। अले व उकी ला व छुकित मज्यू धायेगु ला मदु, तुलसी धायेगु पति, व बहुगुणकारी उकी पति। थन जा ताये दु। ए। ताये दु, ताये दु। ए, अय्‌सा। अले थ्व तुलसीयागु, हजुर। अखुन्हु छकः छम्ह थ्व तुलसीयागु पति बारे कंम्ह मनुखं छु कन धाल धाःसा, थ्व तुलसीयागु पति न्हाचः जुजु सरं गु धयादिल, गंसां, थ्व दनं ज्या वः, थ्वयागु पू ज्या वः, थ्व स्वां ज्या वः, अले हः ज्या वः, फुक्कं ज्या वः धाये थें थ्व सुके जुइ धुंकाः, गने धुंकाः, थुकियागु पति थ्व गु पति, थ्व छगू गने धुंगु पति चिज नं झी मनूत मदइबलय्, सीबलय्, थ्व दागबत्ती बीबलय् थ्व तुलसीयागु पति बिचे बिचे रोके जुल, थ्व जिथाय् नेट डिस्टर्ब खनी। अले थ्व छगू न्यनागु का जिं, तुलसी सरं च्वयादीबलय् थ्व छगू नं छगू आख्यानया रूपं काये, आः थ्व थुकिं दागबत्ती बीवं छु जुइ छु मजुइ व झीसं मस्यू। तर व तुलसी झीत मनू मदइबलय्, सुं नं मदइबलय्, दागबत्ती बीबलय् व दागबत्तीयागु पति मुठाखय् तुलसीयागु पति व बुटी गंगु पति नं तया बीबलय् पुण्य लाइ धायेगु धारणा दु धाल धया। अले जिथाय् छेँय् तुलसी गंका तयेगु पति जिथाय् मनूतय्‌सं जिं धायेगुलिं, अले गुथ्याःतय्‌सं काय्‌के नं छ्वया हइगु का झीत, थ्व मनू मदइबलय् वइथाय् दु धकाः अले झीसं स्वप्याना तयेगु जुल कःसि, तुलसी झीसं तयेगु जुल। अले थ्व तिमुरयागु पति सरं कनादीगुलिं, तिमुर अले झीथाय् गामय् छगू चलन छु दु धाःसा, थ्व मिस्त गर्भवती जुइबलय् व तिमुर नकल कि मस्त ब्वनावनी धायेगु चलन दु धकाः नकी मखु। आः थ्व छगू अनुसन्धानया विषय नं जुइफु खः ला। अले थ्व टेबु चाहिँ काजि क्वाः दाइकेत ज्या वःगु थ्व ला। अले काजि क्वाः दाइकेगु छाय् धाःसा स्वन्हु प्यन्हु न्यान्हु तक लगातार भ्वय् नइ, भ्वय् नये धुंकाः अले प्वाः सफा यायेगु लागि क्वँय् दाय्केगु, टेबु तयाः, मलय् तयाः, कतपासि तयाः दाय्केगु थ्व। व दाय्काः अले लिपा चाहिँ गुथि नं पिहां वये धकाः त्वना वयेगु चलन दु। हरि साफ सुचुक याइ। न्ह्यर्खुन्हु चाहिँ गुथि बाइ, कन्हय्‌खुन्हु चाहिँ या क्वँय् किं बाइक तिनि, क्वँय् दाय्काः चाहिँ त्वनेगु चलन दु। उकियात काजि क्वाः धाइगु चलन दु। काजि क्वाः? काजि क्वाः। क्वँय्, टेबु, मलय्। तया चाहिँ कन्हय्‌खुन्हु न्ह्यर्खुन्हु तक झन् नल, अले ह्याङओभर जुयाः तिनि। उकियात प्वाः मस्याकेत अथे जुइत व दाय्काः चाहिँ त्वना वइ तिनि, क्वँय् दाय्काः त्वना वइ। नां ला यक्व बांलाक तयातल नि। व नं तःधंगु गुथि, व सिसेतय् गुथि जक दुगुलिं धाःगु ला मस्यू। अले मेगु छगू चाहिँ थ्व टेबु दु नि। टेबु चाहिँ छुं गथे जुयाः फाइत निगः प्यंगः नकल धाःसा फा सिया सी जुइ। थ्व बंगुरत। इमित नकल धाः, व इपिं चाहिँ सी जुइ। अले अप्वःसिनं चाहिँ खाना तयार यानाः अले व चाहिँ टेबु चाहिँ दगा बी का। थन अप्वः बाली दुःख बिल धाः चाहिँ व या। अच्छा चाहिँ। टेबु नकिगु। छिप्पा जूगु टेबु। तया चाहिँ नकल धाः वनीगु। अले टेबुया कथं चाहिँ व च्वलय् चाहिँ म्हय् गनं नं सुयाबिल धाःसा, व च्वलय् चाहिँ ज्वर वयाः माय् माय् हालाः दी हे मखनी व टेबु कं। माय् माय् हाली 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 व टेबु जु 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 सिया सी थें जुइ खनी व। अय् जुइ खनी च्वलय् चाहिँ। टेबु कथं कल ला। अले लिपा टेबु कं खुर्क लिकायेबलय् हानं लाइ खनी व। अथे चाहिँ टेबु कं छगू चाहिँ व दु का। फैत जुइमा, च्वलय् जुइमा वस्तुतय्त टेबु कं नं कल ला चाहिँ तसकं हे इपिं चाहिँ अथे जुइ खनी टेबु नं। यो खबर। अले मेगु चाहिँ ख्वल्चा घाँय् का ला। ख्वल्चा घाँय् मेपिं उखुन्हु छम्हय्सिं धइबलय् ख्वल्चा घाँय् मखु, ख्वःचा घाँय् धाइ। ख्वःचा मखु ले, ख्वः घाँय्। थ्व तलय् ख्वः दु नि, व थें च्वं खनी व। ठ्याक्क क्वसा पिकाः ठ्याक्क तःबलय् खः खनी। झी सापय् ख्वः दु नि। व खः, घोरटाप्रे धाःगु नं वया मखु ला? घोरटाप्रे धाःगु नं व जुल। अले इमिसं चाहिँ सलय् ख्वः धाःगु जुल मखु ला? अथे चाहिँ ख्वः घाँय् धाइगु जुल झीसं। गन गन व नं धाइगु जुल। अले झीसं ख्वः घाँय् नं धाइ। पापमलि नं धाःगु जुल का। छगू चाहिँ नां व जुल ला। अले मेगु चाहिँ ख्वल्चा धाःगु वाटर क्रेसेन्ट मखु ला? हजुर? मखु, मखु। घोरटाप्रेयात ख्वल्चा धाइ ला? ख्वल्चा धाइ। घोरटाप्रेयात धाइ। हजुर। घोरटाप्रे चाहिँ ख्वः धाइ का। जिं ला वाटर क्रेसेन्टयात नं ख्वल्चा धाइ। घोरटाप्रे धाइ चाहिँ ख्वः घाँय् धाइ का। सलय् तुति थें तुं च्वनी ठ्याक्क। प्वाथय् दुपिं मस्त व मय्जुपिन्त नकल धाःगु न्हि 8पा 10पा, 8पा 10पा ति नकी जुयाच्वंगु खनी। मचा तसकं तेजिल जुइ खनी, न्ह्याबलें हे फर्स्ट लाइमा थ्व। जिं उबलय् बाबुराम भट्टराईया बौ नं बाबुराम भट्टराई प्वाथय् दुबलय् नकू वं। ए। बाबुराम भट्टराई। ब्रेन टर्निङ भन्छन् धाइ नि। ए, घोरटाप्रेला। न्यनागु छकः पत्रिका च्वयाबलय् थथे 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 नकू रिपि चाहिँ न्यनागु। अथे चाहिँ अप्वः धइथें थ्व चाहिँ प्वाथय् दुपिं मय्जुपिन्त नकीगु। नकल धाःगु, चनाखँ जुइ जुयाच्वंगु। दिमाग तेज जुइ। दिमाग तेज। थ्व छगू चाहिँ याद यायेमाःगु झीसं। मेगु छगू चाहिँ थ्व चाहिँ छु धाःसा जिपिं मचाबलय् पिसाब मजुल धाःगु, पिसाब प्वले जुल धाःगु, भचा अथे जुल धाःगु, जिमि बाःनं कया हइ, कयाया नचुक निना खाइसे च्वं मखु ला, अले चिनी तया शरबत दय्काः त्वंकीगु जिमित। ज्यू गले। पिसाब प्वले जू चाहिँ सर्लक्क मिंका जीगु थुकी। थ्व चाहिँ जिमिसं यानागु का। हस्। थ्व निता तनी धकाः न्हाचः धयादीगुलिं। एकदम सुभाय् दु। न्हू न्हू खँ सिल। थ्व ख्वल्चा घाँय्, किपुलीपाखे पांगय्पाखे चाहिँ ख्वल्चा घाँय्, सायद ख्वल्चा थें आकार जूलिं खः ला धकाः च्वनागु, सायद व ख्वः घाँय् जुइमाः धइगु दँ नं महसुस जुल का, छाय्धाःसा घोरटाप्रे धइगु नं यक्व मिले जू जुल, ख्वः थें तुं च्वना। थ्व घोरटाप्रे चाहिँ छकः नयेबलय् गुलि हः तक नःसा ज्यू थ्व? मखु, 8 हः, 10 हः, आः व झीसं व थुकी जुसय् दय्काः त्वन, ग्लासय् जाय्क जाय्क। ए। रसय् त्वंज्यू धासें ला बाउ ग्लास अले थें त्वंज्यू। खायु। फाकुसे च्वनी, खाइसे खाइसे, फाकुसे फाकुसे। हः जक अथें नःसा ले? खाइसे च्वने, खाइसे च्वने। हः जक अथें नःसा ज्यू। ज्यू, ज्यू। यो युरिक एसिड त नं ज्यू धकाः धाइ यो। सिला, सिला चाहिँ खुरखुर नयेगु। हस्, नमस्ते, ज्वजलपा। नमस्ते, ख्वाः मखंक ला गय् यानाः खँ ल्हाये धकाः जिं ख्वाः नं पिकानागु ला। ज्यू, ख्वाः खँ ल्हाये। जिं नं दक्वं ला म्हमस्यू। अले रोज ला जिगु पासा जुल, धर्म डंगोल नं पासा हे जुल। मेपिं चाहिँ दक्वं ला म्हमस्यू। जि नं धर्म डंगोल नाप नापं ब्वनाम्ह पति ज्या वनस्पति हे खः, तर उलि विज्ञ चाहिँ मखु का। अय्‌जूगुलिं अझ विज्ञ चाहिँ जुइत छिकपिनिपाखें अझ खँ सीके मानि का। जि आः नकतिनि दुहां वयाः लिपा लात, नकतिनि थ्व टेबुया व ख्वल्चा घाँय् निसें जक ताल का जिं, वया न्ह्यः छुं हे मताःनि ज्या। पहिला थौं आः खँ जक न्यनी, न्यनी ज्या याये का। जिके अया धायेबलय् छुं नं खँ मदयाच्वन। परिचय बियादिसँ। परिचय ला? आः ला छुं हे जम्मा रिटायर ज्या अथें छेँय् च्वना खः। नकतिनि हलिं नेवाः, हलिं नेवाःया खः, थ्व चाहिँ हलिं नेवाः गुथि जुल। अले जि चाहिँ हलिं नेवाः दबूपाखें नं आः थ्व भतिचा कोरोनाया नाप छुं छुं ज्या यायेमाली धयाः व कमिटीलय् दुने लानाच्वना का। न्हाचः सुथबहःसि मिटिङ जुल, हानं बहनी मिटिङ यायेमाली का उकिया। अले आः मेगु चाहिँ, मेगु जिगु पतिलय् थ्व वनस्पतिया स्वयाः नं थौंकन्हय् वनस्पतिं पिहां वइपतियात प्रोसेसिङ गय् यानाः याये धकाः चाहिँ अप्वः खँ जुयाच्वंगु दु का। अले छगू न्हूपति प्रडक्ट धायेमाः, प्रडक्ट चाहिँ थौंकन्हय् भांगु दु नि, गजिपुया। गजिपुयात क्यान्डी थें यानाः दय्केगु धकाः चाहिँ उकी नं लगे सनाच्वनागु दु का। गजिपु अथें नयाः ला हामु थें जक नयेगु जुल, तर वइत चाहिँ झीसं क्यान्डी थें नयेगु ज्या यायेमाल धकाः वइत चाहिँ केरा किला मेगु छु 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 लकछ्यानाः दय्काः भचा भचा ट्राई चाहिँ यानाच्वनागु दु। अझ भतिचा फाइन जुयाः पिहां मवःनि। अले अथे फुड प्रोसेसिङ, खाद्य प्रशोधनय् चाहिँ छुं छां भचा मन क्वसाय्काः का सुयां सुयां थथे याये न्ह्याःसा थथे यानाः स्यनाबी धकाः यानाः यानाच्वनागु दु का। आः त थुलि हे धायेका। छिं च्या नं दय्कादियागु मखु ला, च्याया विषयलय्? च्या नं जि हर्बल च्या यानागु ला खः। अब छकः छगू जोस पिहां वल यात, अनं लिपा दिनाच्वंतिनि का आः तक। आः च्या न्हय्दँ च्या दय्कूगु दिनाच्वंतिनि का। आः नं पिकया धाधां व पिकयात याये मफयाच्वंतिनि का। तर व च्यालय् नं थ्व तुलसी नं तयाः यानाच्वनागु खः। मेगु वासः थ्व उखुन्हु विश्वासं थ्व बियावलिं थ्व वासः नं याना थ्व अथे थ्व सालय् याना थ्व थुकी थथे सालय् याना थ्व याना। मनय् अथे क्वाति जक भर्तनो। हला। थुन छ्वया धाल मला। ग्यालेक्सी। थ्व बारा जिन। ओ, थुन तो हाँ जोरा। सुन, सुन। थःथः खँ जुयाच्वंगु तारे च्वं। ए, राजवीरजी व सुइलिसे खँ ल्हानादियो, झीसं वासः नकीबलय् खँ जुयाच्वन का। अय्‌जुयाः जि चाहिँ आः थौंकन्हय् अथे मेपिं सुं, व मिस्तय् ग्रुपयात अन छगू खोकनायागु ग्रुपय् नं, आमलियो, लप्सीयो चाहिँ न्हापा न्हापा थें दक्वं झी नेपाली स्टाइलं दय्‌केगु ज्या जुयाच्वंगु खः। वइत व बाहेक न्हू किसिमं छु पिकाये जी धकाः उकी नं भतिचा ग्वाहालि यानाच्वनागु खः। आः थ्व कोरोना किरोना जुयाः चाहिँ न्ह्यःने वने मफयाच्वंगु ज्या जुयाच्वन। सायद न्हू किसिमं पिहां वइ जुइ लिपा चाहिँ। छगू लप्सीयो ड्रिङ्क त्वनेयो, लप्सीयो क्यान्डी दय्केयो, मेगु लप्सीयो प्रिजर्भ यानातये, निगू किसिमयो न्हू न्हू प्रडक्ट चाहिँ पिकाये ज्या जुयाच्वंगु दु का। हस्, थुलि हे धायेका आइत। अले वय्‌कःयात छुके खँ तया ब्यूसा ज्यू धकाः धाःसा, वय्‌कः ला म्युजिकम्ह एकदम हला, गुरु हे, कलाकार हे, जन गायक नं जुल। अले वय्‌कलं यक्व बाजा उखें थुखें यु नं स्यू जुल। सिरसाया हेकू धाउ नं स्यूपति जुल। सिरसाया हेकू धाउ हला, उयौली चाहिँ छु सिं दय्‌का तइ, धिमे चाहिँ छु सिं बने जुइ, मादल, अले बाँसुरी, हला। ध्याबलय् उयोपति बाजागाजा, हला। अले छु छु वनस्पतिपाखें बने जूपति खः। अले छिके दुपति, हला। वासः यायेपति, अले मेगु नसा त्वंसा यु नं छिं कनादिसँ। थ्व चाहिँ छु लागिया खः थौं जिपिं मस्तं च्वनाच्वन। सकसितं ज्वजलपा। हजुर। ज्वजलपा हे धायेमाल का, धायेमाःगु ज्वजलपा हे खः। ज्वजलपा मजुसे ज्वजलपा हे वने धुंकल। जितः न्हापा व ज्वजलपा धाये ग्यानाच्वंगु व शब्द जिं चाहिँ सिक्किमं उद्घोष यानागु शब्द खः। लिपा वयाः चाहिँ व विश्वय् न्यन। व चाहिँ नि छिं एकदम हे बांलाक अनुसन्धान यानाः पिकयागु व ज्वजलपा धाःगु पति शब्द खः। आः व चाहिँ जिं आःयात जिं छुं नं मधाये। तर उकिया विषयलय् जिं लेख हे च्वयाच्वनागु दु। मेगु खँ छु धाःसा, आः थ्व थौंया थ्व झीगु सहलह जुयाच्वन। खास यानाः झीगु थ्व हे झीथाय् चाय् बुया वःगु पति स्वां सिमा, कचाबचा, झीगु नयेगु नसा त्वँसाय् दुने लाःगु पति जूसां नं, दकलय् न्हापालाक न्हापालाक आः झीसं खनाच्वंगु नकतिनि ख्वल्चा घाँय्‌या हे खना वल। जिं ख्वल्चा घाँय्‌या चाहिँ छगू डिक्सनरी स्वइबलय्, ख्वल्चा घाँय्‌या सवाःयात चाहिँ नि मेमेगु कथं कयातल। जिं म्हिगः म्हिगः तिनि जक जिं ख्वल्चा घाँय्‌या स्वयागु खः। ख्वल्चा घाँय् चाहिँ नि, व डिक्सनरी चाहिँ नि, नेवाः, नेपाली, अंग्रेजी डिक्सनरी चाहिँ पाउँ सवाःगु पति क्यनातल, तर व गलत खँ दयाच्वन। स्वइपिन्सं धाइबलय् व एकदम पाउँ, व पाउँ खः हे मखु, ख्वल्चा घाँय् धयागु चाहिँ नि, झीगु एकदमै फाकु सवाःगु व। फाकु, या। अले फाकु वय्‌का व। पाउँ घाँय् धयागु गुबलें पाउँया छु, ख्वल्चा घाँय् धयागु गुबलें पाउँया मखु का। आः उयो रोग, वं लाय्‌केगु पति रोगया विषयलय् ला यक्वस्यां धाये नं धुंकल जुइ, जिं हाकनं छकः उके लिसः कयाः धायेमाःगु पति खँ ला खः हे मखु। अन मेगु नं ट्यबुया विषयलय् वल। ट्यबुया विषयलय् वयेबलय् नं थुइत ताःहाकः विश्लेषण मयासें ट्यबु धइगु झीगु चाहिँ नि बहु छगू दिव्य औषधि हे खः। बहु दिव्य औषधि धकाः धइगु हे छु धकाः धाःसा थुइत मदय्‌केगु, थ्व मदयेमा धकाः धयाः चाहिँ नि सरकारं तक नं थ्व हिमाली साइडय् थ्व गु ट्यबुत खः, झीथाय् थन आः तक नं छ्वया महः। व चाहिँ आः तक ब्यान हे याना तयातःगु दु। उइत चाहिँ नि व छगू वासःया रूपय् वयाच्वंगु जुल। अनं मेगु चाहिँ मखु, अझ थन झीसं स्यूगु पति निता स्वता चिज दु। व निता स्वता चिज सायद मेपिन्सं उइत धाल धाइगु हे जुइ, जस्तो इकंचा हे जुल, खाखि दबा हे जुल, माकुमफ्यां धाःगु पति नं झीथाय् थन चले हे जुयाच्वंगु खः। झीसं मेमेपिन्सं अप्वःसिनं सी मखु। अझ थज्याःगु थ्व ख्वलुचा घाँय् मखुसे झी छु माकुमफ्यां जुल, अंतल्चा जुल, व चाहिँ नि एकदम हे झीगु चाहिँ नि छगू दिव्य औषधि हे खः व। व दिव्य औषधि धकाः जिं छाय् धयागु धकाः धाःसा झीगु शरीरय् वयाच्वनीगु पति विशेष यानाः मिखायात वइगु ल्वय्‌लय् चाहिँ नि थ्व अंतल्चा, माकुमफ्यां, इकंचा, व दकलय् बांलाःगु वासः। व चिज नये धुनसाथं हे वं तुरुन्त कन्हय् रियाक्सन क्यनीगु पति जुल। कन्हय् रियाक्सन क्यनी धइगु छु धाःसा झीगु मिखाय् चाहिँ नि पिसः वइगु। पिसः वइगु धकाः धइगु फोहर चिज व लिकाइम्ह पति जूगु कारणं यानाः थज्याः थज्याः झीथाय् चाहिँ नि वनस्पति नं झीथाय् थन हे दु। अनं मेगु छगू वनस्पति थुलि हे बांलाःगु सिनामनी घाँय् धइगु दु। आः थौंकन्हय् व सिनामनी घाँय् झीथाय् मदये धुंकल। झीथाय् मदया वने धुंकल। व सिनामनी घाँय् धइगु घाः जुल ला बांलाक यचुक सिलाः चाहिँ नि न्ह्याथिंजाःगु घाः जूसां नं उइत चाहिँ नि व पाकां सुइ म्वाःगु पति। वं हे चाहिँ ज्वरय् यानाः यंकी। उके चाहिँ छु ल्वाकछ्याये माः? थ्व झी छु, व वनस्पति ला मखु, झी थ्व खासा। खासा व निनाः चाहिँ नि ढ्याक्क पाना बिल धकाः धाल ला, ज्वाइँ हे सी मदय्‌क वं चाहिँ नि थ्व छुकिं नं घाः जूयात नं लाय्‌केगु पति छगू उइके चाहिँ नि तागत दु। आः अज्याःगु ला वनस्पतित ला थन यक्व हे दु। आः जि ला, जि उके विशेषज्ञ नं मखु, जि सःम्ह स्यूम्ह नं मखु, तर थन व्यवहारय् हना वयाच्वंगु चिजयात जक जिं न्यना, सय्‌का, गुलें गुलें जिं थःम्हं नं चाहिँ नि जिं याना तयातयागु खः। अले मेगु छगू चाहिँ, मेगु छगू चिज दु, झीगु ज्यापु, कपाय्‌या पु। कपाय्‌या पुयात चाहिँ नि एकदम बांलाक झीसं चाहिँ अय्‌लाः थें दय्‌काः निना तयाः चाहिँ नि व उकुम घाःया चाहिँ नि याये ज्यूगु पति जुल। थन जिथाय् नं वःपिन्सं जिम्बा नं व हे ज्यापु घाँय् निनाः चाहिँ पाकाः उकुम जूगु घाः लाय्‌का ब्यूगु नं जिं चाहिँ थःगु हे मिखां खनागु जुल। अज्याःगु अज्याःगु चिजत ला झीथाय् यक्व हे दु। आः नकतिनि धर्म सरं धयादीगु थें, आः झीथाय् चाहिँ व हे वनस्पति नाप स्वापू दुगु पति झीगु बाजागाजा, आः धिमे जुल, सारंगी हे जुल, अले चाहिँ नि झीगु चाहिँ थ्व धिन्तामैं हे जुल, अले विभिन्न वइबलय् नं खास यानाः सारंगी, सारंगी धकाः धाःगु पतिया छगू सिँया जात दु। व सिँया जातया जितः चाहिँ अपाय्‌सकं ल्वःमंगु का, नकतिनि जक जितः लुमंगु व सारंगी, उलि हे बांलाःगु सारंगी दइगु पति छगू जात जुल। अले धिमय् चाहिँ नि छगू गोब्रे सिँ, गोब्रे सिँया, गोब्रे सल्ला धाइ उइत। गोब्रे सल्लाया धिमय्‌या जात दय्‌काः, अले उकेया धिमय् थायेबलय् चाहिँ, अले उके मेगु छगू धिमय् कःछि धइगु दु। व धिमय् कःछि धइगु झीसं चाहिँ तयेबलय् धिमय् बां जक लाइगु पति खँ मखु कि, उकें चाहिँ नि झीगु मुटुयात नं चाहिँ नि उया आवाजं चाहिँ नि, व धिमय् कःछि तइबलय् चाहिँ नि उया आवाजं झीसं थायेबलय् झीत मुटुइ तक नं चाहिँ नि, नुगः च्वइ तक नं चाहिँ वं असर मलाकेत व धिमय् कःछिं चाहिँ नि कभर याइगु पति, वं चाहिँ नि सेभ याना तइगु पति। अज्याःगु अज्याःगु चिजत दु। आः सिरसाः हेकू धाये, मेमेगु धाये, आः जस्तो छपु निपु झीके पुलां वये म्येत नं दु। थ्व व बन्दीपुरया म्ये स्वल धकाः धाल धाःसा, उके चाहिँ नि झीसं स्वयेबलय् व मेडिकेटेड हे म्ये खः व, व चाहिँ छगू दिव्य औषधि म्ये, आयुर्वेदिक हे म्येत खः। कि छम्ह च्वलाय्‌चा चाहिँ नि झारा जुइबलय् चाहिँ झीसं गय् निना, गजिलजि तया, तःगःजि तया निना, उइत चाहिँ नि व च्वलाय्‌चित नकल धकाः धाल धाःसा व च्वलाय्‌चिगु चाहिँ नि झारा जुइगु नं चाहिँ नि एकदम मजूसे उइत रोग लाइ। उकिया लागि छु याना तइ धकाः धाःसा झीसं अगिन कुमाल धकाः धयाच्वना नि। अगिन कुमाल धाःगु नं अझ अझ वया अति नं दय्‌का तयातःगु खः। या, जि उलि स्यू मतलब मखु, तर जिं न्यना तयु, आः थन यक्व ला यक्व दु, आः धायेबलय् चाहिँ ताहाकः चा जुइ थ्व, आः ताहाकः जुइगु कारणं याना चाहिँ नि, कन्हय् कंस अले हाकनं प्रत्यक्ष नापलाना, फोनं नापलाना, थुयु चाहिँ नि थज्याःगु दय्‌के, अले चाहिँ जिं थ्व नं चाहिँ जिं व गु जिं न्हाचः व च्वलाय्‌चित लाय्‌कू पट्टियु म्येयु विषयलय् जिं च्वइबलय्, व विषयलय् जिं च्वयु लेख नं जिं च्वया दय्‌का तये चाहिँ धुनौ पट्टि हे खँ जुल। अले मेगु पट्टि खँ झीगु संस्कार, संस्कृति व सामाजिक व्यवहारय्, झीगु संस्कार, संस्कृति व सामाजिक व्यवहारय् झीथाय् वइगु पट्टि थ्व नयेगु ताजित झीसं थ्व इलय् थथे हे नयेमाः, थुकथं नयेमाः, थथे यानाः नः, उकथं नः धकाः धया चाहिँ नि गु थन वयाच्वन नि। आः जस्तो, आः झीसं धयाच्वन, वैशाख महिनाय् चाहिँ नि झी वैशाख 1 गते, वैशाख संल्हू खुन्हु, 1 गते संल्हू खुन्हु झीसं चाहिँ नि घाँय्‌बः क्वाति धकाः त्वनाच्वनागु खःसा, गुनपुनिबलय् चाहिँ झीसं गुता बिबःया क्वाति हे त्वनाच्वनागु दु। उलि जक मखुसे झीसं चाहिँ नि थ्व पुस माघय् चाहिँ संल्हूबलय् वइबलय् झीसं मेगु हे तालं क्वाति त्वनाच्वनागु दुसा, अले हाकनं अले इलय् ब्यलय् वइगु क्वातियु समय परिवेश व फुक्क मिलय् यानाः बियातःगु थें नं खने दु। उलि जक व चाहिँ झीगु थःगु संस्कारय् वयाच्वंगु, हनाच्वंगु पति जुल। आः थथें तुं सितिनखः थ्यने धुंकल। सितिनखःया मेपिन्सं स्वयेबलय् सितिनखः छुं नं मखु थें च्वं। तर सितिनखःलय् प्यता चिजया वः दय्‌काः न धकाः धाःगु हे छु धाःसा झीपिं आः तुरुन्त हे असार वये धुनसाइतय् चा नाप ल्वाः वनेमाः, अन भ्यातनाः नाप ल्वाः वनेमाः। अले अन भ्यातनालय् दइगु हरेक चाहिँ कीटपतंगत, अन दइपिं चाहिँ छु इन्सेक्टतय्‌सं झीत न्याये फु। तर व प्यता चिज चाहिँ नि व नल धकाः धाल धाःसा झीत असारं वाप्यू वनेबलय् व इन्सेक्ट नाप ल्वायेगु पति झीके इम्युनिटी बढे जुइगु, शक्ति बढे जुइगु धइगु चाहिँ नि छगू परम्परा दु। व प्यता चिज खः, मू वः, कःसू वः, माय् वः व मुसु वः। व प्यता चाहिँ नि झीसं छकलं ल्वाकछ्यानाः छपा हे यानाः, मतलब व छद्याय् चाहिँ नि वां न्यायेमाः धकाः धार्मिक रूपं छकलं नयेमाः जक धयातःगु खः। तर जिथाय् छेँय् आःतक नं छकलं हे नकी, व साली बहः यानाः छुं याःसां नं व छकलं हे नकी, वया अर्थ छु धकाः धाःसा वं चाहिँ उइत न्ह्ययाः नयेबलय् वं बीगु पति छगू गुगु शक्ति खः, व चाहिँ नि झी असारया वाप्यू वनेबलय्, सिना ज्या वनेबलय् उइत चाहिँ नि झीसं व चाहिँ सम्मिश्रण यानाः दय्‌कातःगु पति व नं छगू चाहिँ नि वासःया रूपय् कयाः तयातःगु दु। थज्याःगु ला यक्व यक्व हे चिज दु नि। प्यतालय् छता छु जुल? प्यता हालास खः। मू वः, मुसु वः, माय् वः, कःसू वः। कःसू वः। जिल, जिल। व प्यंगू वः नं छकलं वां न्याये वल। व मिक्स दक्वं ल्वाकछ्यानाः मिक्स याना छुना, ततःपा याना, झी ततःपा याना छुना नये जुल का। व चिचिपाचा चौमर्चा थें दय्‌काः, अले व छकलं हे वां न्यानाः व नये। प्यपा चाहिँ छकलं वां न्याये जुल का। छकलं हे वां न्यानाः। अले व मिक्स याना दय्‌केगु पति मखु। मिक्स याना दय्‌केगु छगू अलग हे जुल। मिक्स याना मदय्‌कुसे, प्यता हे दय्‌केगु। माय् वः अलग हे, मू वः अलग हे, कःसू वः अलग हे, अले मेगु पति छता जिके नं मखु। ए, मुसु वः। मुसु। ए, स्यान्डविच नये थें जुल का। बर्गर थें जुल का। बर्गर, बर्गर। जिमि दय्‌केबलय् ला माय् व मुसु जक दय्‌का, कःसू व, माय् व मू जक दय्‌का। मुसु, कःसु, उस्तु मय् चले मय्। मुसु चले मय्, जिमि नं मुसु चले मय्। चाहिँ नि मरेक्क मगाःगु चिज का। स्वता, जिमि स्वता चले। ए, कःसू चले ना? चले याना। जिमिसं कःसा नं मतया। दुवाल सर, दुवाल सर, ज्वजलपा, जि राजवीर, तोखाय् नं। हजुर। दुवाल सर, ज्वजलपा, जि राजवीर का तोखाय् नं। ए, राजवीर। ओहो, का, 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 का। मैले तपाईँलाई मेसेजमा पठाएँ जस्तो लाग्यो। धाइदिउलिं आः मुसु व कसु व नं छिं छौ धाइदिउ दु नि, दुवाल सर। थ्व चाहिँ जिं छि आः तोखाय् वये खँ जुया, जिं तोखाय् नं न्यना वयुपति खँ जुया जिं धयु का। अय्‌जुया, थ्व चाहिँ जिं थन जक कयुपति खँ मखुसे, थ्व चाहिँ जिं आः नकतिनि तोखाय् च्वंम्ह पासा धाःगुलिं जि तोखाय् नं चाहिँ नि जिं थ्व न्यना वयुपति जुल। तोखाय् नं चाहिँ थज्याःगु परम्परा दु वये जुल। अन लुभुइ थज्याःगु परम्परा दु जुल। अन पनौती थज्याःगु परम्परा दु जुल। अन वं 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 दोलखाय् नं दुपति परम्परा जुल। जि दोलखाय् नं वना अथे याना नया नं वये धुन का। इमिके नं थ्व चिजत दुगु हे जुल का। तर जिं धायेत्यनागु खँ छु धकाः धाःसा, झीसं मसियाच्वंगु, मथुयाच्वंगु, थुइके माःगु र झीगु थन हे चाय् बुया वयाच्वंगु चिजयात गु किसिमं झीसं कयाच्वना, गथे याना हनाच्वना धकाः धायेगु। अय्‌जुया, आः संस्कार, संस्कृति व सामाजिक व्यवहारय् झीसं मचाय्‌क हे वासः तासः ला नयाच्वनागु जुल खनिसा। वासः तासः ला झीसं मचाय्‌क हे नयाच्वनागु जुल। आः तर थौंकन्हय् ला छु जुइमाः धाःसा पाहां वःसां लासकु नकेमाः धाल, थ्व ताःहाकः खँ मल्हायेत। अज्याःगुपति झीगु परम्परा जुल। तर अज्याःगु चिजयात गथे याना दय्‌काः नकेमाः, गय् याना नयेमाः धकाः धयागु खँयात चाहिँ नि तसकं हे होश मयासें यानाच्वंगु जुया इलय् ब्यलय् नयेमाः। आः थन झीसं मेगु हे खँ वइ, थ्व संस्कार, आः थ्व चाहिँ छु धाःसा झी संस्कार नापयागु खँ का। आः दशहरा धाल का, दशहरा। थः मसःबलय् उलि पाइगु का। काय् दु नि। व काय् दु जुया। मेरो छोरा मेरो साथमै छ। दु, दु, हाकनं व जिगु चाहिँ नि, अथे नं काइम्ह व हे जुइ। जि लिपायाम्ह कलाकार नं व हे जुइ। कलाकार नं। का बाबु, यक्व चाहिँ वेलकम। का, जि न्ह्याः वने ला? ज्यू, ज्यू। का। ज्यू, घाँय्‌म्ह क्वातिया छुं हे मताल छकः धयादिसँ। घाँय्‌म्ह क्वातिया खँया जि थ्व धायेमाःगु जुया हे। थ्व घाँय्‌म्ह क्वाति धकाः धया चाहिँ छु धकाः धाःसा, झीसं हरेक चिज जुइबलय् थ्व इलय् दशहराबलय् झीथाय् छेँय् निगः प्यगःसां चाहिँ सिमि सयाच्वनी। अले निगः निदँ प्यदँसां चाहिँ झी थ्व कःछि सयाच्वनी। तर कःछि घाँय्‌म्ह क्वाति गय् यानाः नयेमाः धकाः धयागु खँय् चाहिँ नि मनूतय्‌सं बिचाः मयाः खनिसा कःछि ध्येँ सिलाः चाहिँ ध्येँ चाहिँ क्वाति दय्‌काः त्वनी। अले उके चाहिँ झी घाँय्‌म्ह क्वाति धकाः गौं, व अथें फया मतसे झी छुं नं उके थ्व अथें त फये मज्यू। झीके दुपति थ्व माय्, मुसु, उखें थुखें छुं नं फये मज्यू। व ग्वलं ग्वः हे दाय्‌काः, मफसे हे चाहिँ दाय्‌काः, फछिं फतले बुकाः नये। उकेयु चाहिँ तःधंगु हे शक्ति दइगु जुयाच्वन। व छाय् जिं धयाच्वनागु धकाः धाःसा, जिपिं चाहिँ नि थ्व थन जि खःसां नं जिमि पुर्खा चाहिँ नि न्हापा थ्व आयुर्वेदिक कयापिं मनूत का। जिमि गोपाल वैद्य धाःपिं, जिपिं यलय् चाहिँ नि थ्व तःझ्यालय् च्वंपिं, कुतिपाकलय् च्वंपिं, इपिं नाप चाहिँ नि थन न्ह्याबलें जुइबलय् चाहिँ नि, अले जिमि बाज्यां, जिमि बानं चाहिँ नि, अले व खँयात बांलाक हे कनाच्वनी का। आः थ्व ठ्याक्कै वल, थौंकन्हय् चाहिँ छु पलाःबी निना त्वंकीगु, थज्याःगु थज्याःगु चिज नं थ्व इलय् थ्व आः बर्खा जुइ धुनसाय्‌त जिमित पलाःबी निना त्वंकाः नका तयातःगु नं आः तक आः जिं मनके धुन, तर आः जिं व वास्ता हे मयाये धुन जुल। तर अथे जुयाः नं जिं थ्व धाये सःगुया कारण थ्व थथे जुयाः खः धकाः धया चाहिँ नि धाःगु। अय्‌जुया झीसं स्वयेबलय् धर्म धकाः स्वये, स्वयेबलय् संस्कार धकाः स्वये, स्वयेबलय् व्यवहार धकाः स्वये, तर व्यवहारय् चाहिँ नि व फुक्कय् चाहिँ झीपिं मेडिकेटेड जुया अथवा झीपिं चाहिँ नि आयुर्वेदीय छगू अथें च्वना चाहिँ झीसं गु हना वयाच्वना। थ्व झीथाय् थन स्वनिगः दुनेयु जक खः। थ्व हे चिज चाहिँ नि हिमालय भेगय् वन धकाः धाल धाःसा अन मेगु हे दु का। अन मेकथं हे दु का। अनयु जडीबुटी नं मेकथं हे दु का। इमिसं थज्याःगु हे यानाः इलय् ब्यलय् नयेगु, अथे हे यानाः चाहिँ दु का। इमि लुतु फाल्ने धकाः धाःगुपति छगू परम्परा दु। इमि लुतु फाल्ने धकाः धाःगुपति परम्परा नं थज्याःगु थज्याःगु चिजयु हे सम्मिश्रण तयाः इमिसं चाहिँ नि थुइत चाहिँ अज्याःगु किसिमं यंकाच्वना। आः हिमाली भेय्‌काय् वनीबलय् चिकु थासय् वनीबलय् ला अन लुतु फाल्ने धकाः धाःगु। झीसं स्वयेबलय् शरीरय् लुतु वइ धाल, उइत चाहिँ लुतु वांछ्वये माः धकाः धयाः विभिन्न किसिमं हया च्वनाच्वन। अले उके न्हाकं प्वाचं दायेमाः, न्हाकं प्वाचं थीमाः धकाः धयाः चाहिँ झीसं गुगु छगू हया च्वनाच्वन। व चिजत चाहिँ नि तसकं हे बांलाःगु चिज खः, तर झीसं आः बिस्तारं ल्वःमंका वनाच्वंगु जुल। आः किपूया हे सन्दर्भय् कायेगु खँ खःसां नं जालुद्यः दय्‌का, जालुद्यः धाइ, थ्व अथितय्‌सं जालुद्यः धकाः धाइ। व जालुद्यः दय्‌का अन चाहिँ नि न्हाकं प्वाः तयाः व जालुद्यःयात न्हाकं प्वाचं भुनाः यंकाः चाहिँ नि थ्व चाहिँ नि गुप्त तयेगु खँ का। गुप्त तये धकाः धायेबलय् आः छु जुल, इपिं थ्व ग्वाःत धायेमाल का, ग्वपालित। ग्वपालितय् गुथि हे व न्हाकं प्वाचं थी धकाः धाःगु हे छु धकाः धाःसा व न्हाकं प्वाचं छकः छुइकेमाः धकाः धाःगु हे व लुतु मवइगुपति छगू व प्रावधानयात चाहिँ नि दय्‌का तयातःगु जुयाच्वन खनिसा। आः वयाः चाहिँ नि व न्हाकनं नं पुइ, न्हाकनं नं थी ला धइतिनि नं जू वइ। तर थज्याः थज्याः उयु चाहिँ नि एकदम हे मचाय्‌क चाहिँ नि अमूर्त चाहिँ नि छगू दिव्य वासःयु चाहिँ नि वं बियाच्वनीगुपति गु आशय खः, उइत चाहिँ झीसं थौंकन्हय् मथुइ धुन। आः थुयाच्वनीगु उलि जक हे खँ खः कि थौंकन्हय् ला फुक्क एलोप्याथिकं चाहिँ नि थ्व नला जुइ, थ्व नला जुइ, थ्व नला। आखिर नकातःगु ला व चिज जक हे खः खनिसा। नयेगु ला व हे चिज खः खनिसा। तर झीसं चाहिँ तप्यंक झीगु शरीरं वइत निना नये जिल ला, मना नये जिल ला, छुया नये जिल ला, छु छु याना नये जिल ला, झीसं नया चाहिँ लाय्‌काच्वना। आः वया चाहिँ उलि याये म्वाःक छगू न्हू प्रविधि नं जुया वःगुपति खने दयाच्वंगु दु। अ, जिं गुलि ताःहाकः खँ ल्हाये, थन फुक्क यक्व धायेमाःगु ला यक्व हे दनि। अया, जिं ताःहाकः ला जिं स्वयेबलय् मधाये थें च्वं, तर थज्याःगु थ्व चिजत साप हे चाहिँ झीसं होश यायेमाःगुपति दु। तर जिं ला फछिं फतले छेँय् व खँयात चाहिँ आःतक जिं पालन चाहिँ याना वयाच्वना। फछिं फतले, फछिं फतले नि। आः थन थौंकन्हय् न्हू न्हू नं थन घाँय्‌त वये धुंकल। न्हू न्हू नं चाहिँ झीसं अथे जुया वयाच्वंगु दु। जस्तो पिचुति घाँय् थिन्या वये जुल। पिचुति घाँय् थिन्या वये जुल। आउँयो वासः चाहिँ नि माकुम फ्याँच थिन्या वये चिज जुल। आः व माकुम फ्याँच जक धयां नं मज्यू। व घाँय् नं चाहिँ नि सक्कली व नक्कली धकाः निगू दु। छगू घाँय् दु, व माकुम फ्याँय् हे ताःलाःगुपति घाँय्। छगू घाँय् सःतेबलय् चाहिँ नि, छगू घाँय् स्वयेबलय् उयु नसा रबर थें तन्काये जुइ। थ्व चाहिँ नि झी आउँ जुल धकाः धाल ला चाहिँ नि व घाँय् एकदम हे वासः, जिं थःम्हं नं नये नं, जिं नया नं च्वना, जितः थथे जूबलय् जिं याना नं च्वना। अझ अझ वासःत झीके दनि, आः उइत चाहिँ बांलाक अभिलेखीकरण याना, उइत चाहिँ डकुमेन्टेसन याना, झीसं उइत गय् याना प्रयोग याये धकाः धया चाहिँ नि, आः हाकनं छकः चाहिँ नि थुइत रिभाइज याना यंकल धकाः धाल धाःसा झीके चाहिँ नि मरु चिज छुं नं मरु, तर आः स्यूगु चिज छुं नं मखये धुंकल। आः झीपिं छु धाःसा फुक्कं स्यू, छुं नं मस्यू थें जूगुपति अवस्था खने दत। अय्‌जुया ताःहाकः जिं खँ मल्हाये, तर व जि नं छेँय् नं चाहिँ जि आयुर्वेदिक ज्या चाहिँ नि जिमिथाय् न्हापा दुगु कारणं यानाः जिं चाहिँ नि अनं सय्‌का सीका जक तयागु खः। जिके चाहिँ एकदम हे स्यन। जिं छगू तसकं हे गल्ती याना। जिमि बाज्यां 600 पेजयु छगू वासःयु चाहिँ नि विवरणत च्वया तयातःगु जिं चाहिँ नि गोपाल वैद्यथाय् यंका बी यंकू। व आः थौंकन्हय् मरु धकाः धाल का। अले जिके मेगु छगू चिज आः नं दनि। जिके मेगु छगू चिज 103 वर्ष न्ह्यः ल्हातं च्वयातःगु जिके हस्तलिखित हे आयुर्वेदिकयु सफू, जिके हस्तलिखित सफू आः नं जिके मौजुद हे दनि। जिं उइत फछिं फतले अनुवाद याये धकाः जिं कुतः यानाच्वनागु दु। सुनानं याइपिं दःसा व सफू जिं फोटोकपी यानाः जिं बीत आः नं तयार दु। तर व एकदमै दिव्य औषधि हे वासःयु खः। करिब करिब 103 वर्ष दुगुपति व ल्हातं च्वयातःगु सफू खः। रामकेन दाइ। हजुर। थन निगू न्ह्यसः वःगु दु, राजवीर जीपाखें। पलाबी निना नकेगु धाःगु छु धयागु छगू वल, मखु ला? पलाबी। अन घय्‌म्ह क्वातिलय् छु छु तयेमाः, लक्ष्य छु छु खः धकाः प्रष्ट धयादिसँ धयागु न्ह्यसः वल। न्हाचः घय्‌म्ह क्वाति धाये धुन नि। गौंपति झीगु थ्व गेडागुडीत दु नि। इपिं चाहिँ नि गेडागुडी मफसे अथें लखय् ग्वाराग्वारां दाय्‌काः त्वनेगु खः। अले उके मसला तये म्वाः, उके चि जक हे तयेगु खः, चि व पालु जक हे तयेगु खः। अले व क्वाःछि तयेगु कारण चाहिँ छु ले? क्वाःछि ध्याय् नाप व चाहिँ जिं धयातिनि, आः जिके न्यन। व घय्‌म्वः क्वाति नयेबलय् उके चाहिँ छगू सजीवन धकाः धाःगु पति व ख्वलाय् वइ का। व ख्वलाय् छगू सजीवन धाःगु वासः पिहां वइ का। व सजीवन धकाः धाःगु पति वासः छु धाःसा कःछि पुलाः नयेबलय् ला व कःछि ला छाः नि। कःछि पुलाः नयेबलय् कःछि ला छाः नि। तर उकेयु गु दुने च्वंगु पति खः, अले व झीसं व चिज व नयेबलय् व मुरुमुरु न्ह्ययाः चाहिँ ख्वला जक ल्ह्ययाः छ्वयेगु, अले रस जक झीसं कयाः व त्वनेगु। अले व सजीवन, व वासः हे घय्‌म्वः क्वाति धकाः धाःगु हे उकेयु फुक्क सम्मिश्रण मिले जुयाः उकें छगू चाहिँ नि गु केमिकल बने जुइ, वइत सजीवन धकाः धाइ। उयु चाहिँ आयुर्वेदिक भाषां या वासःया भाषां उइत सजीवन नयेगु धकाः धाइगु पति जुइ। अझ सजीवन चाहिँ नि दइगु कारणं यानाः घय्‌म्वः क्वाति चाहिँ नि व कःछि ध्यें ध्यें चाहिँ न्ह्ययाः नयेमाः धइगु चाहिँ नि छगू परम्परा, अले न्ह्ययाः नं नयाच्वनागु। का, जिं छु धायेत सनागु धकाः धाःसा, हजुर। व क्वातियु पति विषयलय् पांगय् च्वंम्ह सलिना महर्जनं थौंनि नेपाल भाषा टाइम्सय् छगू लेख च्वये धुंकल हला। आः घय्‌म्वः क्वाति नं धाइ जुल, खाइ क्वाति नं, झी पांगय्‌पाखे घय्‌म्वः क्वाति धाइ जुयाच्वन। येँय् च्वंपिन्सं छु, खायु क्वाति। खायु क्वाति। खाइ व जुल। अले उके चाहिँ छु छु तयाः गयो किसिमं दय्‌की धकाः च्वइतःगु पति लेख दु। जिं राजवीरजीत जिं छ्वया हये हला। व लेख चाहिँ स्वये माःगु खः। झी एग्रिकल्चर ब्वंम्ह झी मय्‌जु, झी थन मय्‌जु जिं सय्‌के धुन। तर जिं धायेत छु धाःसा जिमि थन आयुर्वेदय् चाहिँ नि व घय्‌म्वः क्वाति दय्‌काः त्वंकीबलय् चाहिँ नि जिमित दय्‌काः क्वाति नकीबलय् चाहिँ नि मेगु उके छुं हे तइ मखु, लाभा तइ, अले पालु तइ, अले चि तइ, उलि जक हे दाय्‌काः नकीगु का। छाय्‌धाःसा पालुं चाहिँ बुकेगु ज्या याइगु जुल, लाभां चाहिँ छगू नसायात ज्या याइगु जुल, अले चिं चाहिँ झीत सवाःयात काइगु जुल, अले उइत चाहिँ नसा नसा यंकीगु ज्या। व हे स्वत चिज बाहेक उके तइ मखु, अले छता चिज जक छु याइ उके, अले छाः क्वय्‌काः छाः ह्वाइ। उलि जक हे। अले छगू चाहिँ विशेष अनुरोध हला। थ्व झीसं वनस्पति अध्ययन मखु, अनुसन्धान गु समूह दय्‌कूगु दु। व समूहलय् झी रामकृष्ण दुवालजु हला, छितः नं निमन्त्रणा दु हला। थ्व समूहलय् छि च्वनादिल धकाः धाःसा यक्व बांलाइ हला। थ्व चाहिँ अभिलेख तयार यानाः पब्लिकेसन यायेगु पति जूलिं छिं चाहिँ ओके धयादिसँ, जिमिसं ताली थानाः छितः वेलकम याये हला। जिं चाहिँ थुलि जक धाये फइ, जि सःमस्यूम्ह छुं हे मखु, जिं चाहिँ न्यना तया मचांनिसें थौं तक न्यनाच्वनागु, हना वयाच्वनागु व अले उइत चाहिँ अवलम्बन यानाच्वनागु खँयात जक जिं धाये सः। लोक वनस्पति ज्ञान, सीप प्रविधि का, लोक। छि चाहिँ लोक लाःम्ह पति जुल का। छिं स्यूगु पति हे खँ जुल का। विज्ञानय् दुगु पति मखु। विज्ञानय् दुगु पति हला, किताबय् जिमिसं स्वये सः जुल का। लोकय् दुगु पति खँ जिमिसं छिके न्यने सः पति जुल का। अथे जूलिं जिमि कमिटी हला, थ्व समूहलय् च्वनादीत अनुरोध। धर्म सरयात चाहिँ छिं धयादीगु चाहिँ सुभाय्, तर जि च्वने फइ मफइ छकः जितः अथे नं याकादिसँ। अथें जक च्वनेमाः धकाः धयागु खँ खःसा जिं आः हे स्वीकृति बी फु। तर जिं चाहिँ नि थुके जि च्वनाः ज्या याये फइ मफइ धायेबलय् ज्या सफल जुइक याये मफय्कं च्वनेबलय् चाहिँ नि उयो औचित्य दइ मखु छु। व छु, जुजु सर म्यानेजमेन्ट हला, जिं नं भचा भचा खँ सये धुंकल। छिके छु ज्ञान दु खः, वइत बांलाक च्वकाः न्ह्यःने यंकेगु। जिके दु हला, ज्ञान दु हला। दु, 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 यक्व हे दु। अथे जूगुलिं छिं च्वनादी धकाः धयादिसँ, जिपिं लापा थानाः छितः वेलकम यायेगु। का। लापा थायेत तयार जुल। आः नि धायेत्यना जिके वःगु पति। झीसं झीगु झी गानाय् वयाच्वंगु पति, झीगु चाहिँ परम्परा, मखु ला? परम्परा चाहिँ झी न्हापा थन ब्वघासा तयेगु धइगु छगू चलन दु। ब्वघासा। छिकपिन्सं न्यं ला कि मन्यं? ब्वघासा न्यं। ब्वघासा। च्याता घासा। ब्व मखु, ब्वघासा। ब्व। थ्व गुथि ब्व, ब्व तये मखु ला, थ्व झी गुथि चले जुइ। ब्व ला तयेगु खः, तर व गुथि ब्व नं नखःचखःबलय् न्ह्याबलें अले व ब्व चाहिँ झीसं, मखु, व ब्वघासा तयेगु, व ब्वघासा चाहिँ छु छु वइ धकाः धायेबलय् खेपी, चपी, हामगुलि, लैधौ नलि, चाकुगुलि, लैं घासा, पालु नलि धकाः झीत गु व झीत 12 टा घासा बियातल नि। व हे वासः का। अले झीसं व तयाः नयेबलय् नं व छकू छकूसां झीसं न धकाः धाःगु हे छु धाःसा झीत शरीरयात तसकं हे फाइदा जुइगु पति का। तर झीसं छु याइ, उइत यंक यंकाः खुर्क वाछ्वये, वांछ्वये। छ्वासय् वाछ्वये यंकी। मनसय् वाछ्वये। छ्वासय् वांछ्वये स्यू स्यू। व अथे झी द्यः छाइबलय् खय्‌पी चय्‌पी धाःगु फुक्कं छाइ का। छाइ। व नलय् छु जुइ? खय्‌पी नलय् छु जुइ? व नलय् छु जुइ? वं चाहिँ झीत छु याइ धइगु खँयात आः झीसं ला बिचाः यायेमाःगु जुल नि। अथे नं सी दु। खसिया कुचाय् ग्वःकू दय्‌की उके। खसिया जक निता स्वता घासा दय्‌की। व निता स्वता घासा दय्‌की का, पालु नलि, लैधौ नलि, लैभुजारी, उखे थुखे यानाः चाहिँ नि, अले उइत छम्ह छम्ह द्यःया अष्टमातृकाया नामं चाहिँ नि, अन थ्व गणेश धकाः तइ, व छु धकाः तइ, व छु धकाः तःया कारण छु धकाः नं झीसं थुइकेमाः। व छाय् धकाः धाःसा का झीसं द्यःयात ला आत्मांनिसें मानय् यानाच्वनागु चिज त जुल नि। अथे दुने आत्मांनिसें मानय् यानाच्वनेत थुइत छिमिसं बहिष्कार याये मते न्हाय् धकाः धयाः चाहिँ थौं तक यानाच्वना। तर आः थौंकन्हय् व नं चिज जिं स्वयेबलय् मदया वने धुंकल का। आः गुथि हे नं चाहिँ छु धाःसा, छु, क्याट्रिन हे याना हये धुंकल। उकिया ला छुं अर्थ हे दु मखु। अज्याःगु अज्याःगु चिजत झीसं यायेगु, आः व झीसं आः बिचाः याये माल, उइत नं झीसं चाहिँ छकः कयाः उजागर यानाः स्वके ला, इमित नं अध्ययन याके ला धयागु खँयात चाहिँ नि झीसं थुइके माःगु। आः थ्व सिद्ध धकाः धाल धाःबलय् बुसांनिसें मसी तक, न्हय्‌गू घासा तयाः नकेगु स्वयाः नं, प्यन्हु बिचाःया चाहिँ प्यता घासा तयाः चाहिँ नि नकेगुनिसें कयाः झीसं चाहिँ गु यानाच्वना, व चाहिँ एकदम हे अथें का। छगू जक चिज आः तक थन हना वयाच्वंगु दु। देवपुजाबलय् फछिं फतले पालु, छु, लाभा, प्याज, छाः नये मते धकाः चाहिँ नि मनकातःगु। अले खायु खेँ नं नये मते धायु। हँ? खायु खेँ। खेँ खायु ला। खा, थुपिं थुपिं नये मते धकाः धाःगु हे। कुलदेवता पुजा यायेगु जुयाः झी थः हे कुलदेवता पुजा यायेबलय् इपिं नइबलय् झीके भचा जोस बढे जुया वइ। अले उकिं चाहिँ नि थज्याःगु थज्याःगु जुइ। अय्‌जुयाः चाहिँ फछिं फतले थ्व मनसे शान्त किसिमं थः कुलदेवतायात हनेगु पति बिचाः या धकाः धयाः छगू धार्मिक आस्था धाये ला, या उइत छु आस्था धकाः धायेगु खः, झी ला धार्मिक आस्था ला जिं धाये मखु। तर अज्याःगु आस्थाय् नं चाहिँ झीपिं वनाच्वन। व चाहिँ चिज छगू आः तक नं झी नेवाःतय्‌सं, झी नेवाः संस्कारय् थ्व मानय् याना वयाच्वंगु। साखर नयेगुया नामं मखुसे छगू उइत उकथं वनाच्वनाच्वंगु दु। अले रामकेन दाइ। उबलय् पाँत हे त्वंकेगु धाइ, अज्याःगु अज्याःगु धाइ, अज्याःगु अज्याःगु चिजत वयाच्वंगु दु। आः जिं ताःहाकः खँ ल्हायेबलय् यक्व हे अले छगू प्रश्न का। अले उखुन्हु झी ख्वपय् च्वंपिं पासा छम्हय्‌सिं रोज व जिपिं निम्हय्‌सित नाजवाफ हे जुल का। जिपिं बोटानिस्ट धकाः जिमिके न्यन हला। व झी चाहिँ छु वाहिनी नि? गोठां म्वःबलय्, व वाहिनी, व न्हाकं छायेतौ, च्वाकं छायेतौ, बकं छायेतौ। भुसां, भुसां धाः, भुसां धाः छु धकाः नि। भुसां जक मखु, उयो पति छायेतौ धकाः। न्यनादिउ का। अले आ झीपिं नं बोटानिस्ट जुया हला, जवाफ बिल बिल धयाथें च्वं, जवाफ हे बी मफु का तुनि। यो चाहिँ छाय् धाउ? आ, व झी चाहिँ च्यालबटे पुलांगु खँ ला मस्यू छाय् धाउ, तःजक स्यू छाय् धाउ मस्यू। उके, उके यो चाहिँ नि। झी पांगय् नं आ छ्वालि मरय् धुंकल का तुनि, थन छेँय् छ्वालि मरु। आ चाहिँ उके यो थासय् छु याना यंकल, किसिल्चा धाइले छु धाइ? किस्लिं। किस्लिं। बहुत है, बहुत है, किस्लिं। झीके नां मवः। किस्लिं अक्क तया। व चाहिँ द्वपातय् वांछ्वः कि छ्वल। खुरु खुरु वांछ्वः वन, हला। धायेबलय् छ्वालि मरया वंपति अवस्थाय् थुकिपति नं जुयावल, हला। आ थ्व छकः व छाय् तइतौ, हला, झी छ्वालि पातय् वाइनिबलय्। आ, व गधां मवःयु खँ कनेबलय् उके छपु बाखं दु का। ए, हजुर। व बाखं चाहिँ नि गधां मवः वाये वाये बाखं खः। व बाखं गधां मवः वाये गथे जुया वल, गय् जुया वल, अले व गधां मवः वाये झीथाय् परम्परा गय् जुया हना वनाच्वन। र अले उके मध्यलय् सकस्यां गधां मवः वाये माः धयो चाहिँ नि थ्व किपू पांगा नगां उखें थुखें जकं दु, तर येँय् ला मरु, येँय् ला बौ ताय्‌गु जक हे खः। अले व येँय् ला बौ जक हे ताय्‌गु जुल नि। येँम्हतय्‌सं गधां मवः वाये मवाः नि। इमि छ्वालि प्वाः वाये मवाः नि। अले तर झीथाय् चाहिँ नि, झीथाय् चाहिँ थुकियु छपु बाखं दु का। अले व हे बाखंयु आधारय् छु का धाःसा, व बाखं आः जिं थन कने मखु, लिपा जिं च्वयाबी थ्व। व बाखं छु का धाःसा, गुम्ह छम्ह भूतयात, जिं एकदम छोटकरीं धयागु का थ्व, उइत चाहिँ नि वाये यंकेबलय् व मभिंम्ह मनू मखु का, व भिंम्ह हे मनू खः का। तर भिंम्ह मनू जुइक जुइक नं वं यानाच्वंगु बिचार सकारात्मक मखु जुया, छं सकारात्मक बिचार यात धकाः धयाल धाःसा, जिं चाहिँ नि छन्त थ्व थ्व चिज चाहिँ परिकार तया छन्त जिं सम्मान याये। मखु ला, व सम्मान याये। यदि अथे याना मखु धयागु खँ खः धकाः धाल धाःसा, जिं छन्त चाहिँ सम्मान याये मखु। अले जिं छन्त माःगु किसिमं याये धकाः धया, अले चाहिँ नि व हे छ्वालि प्वातं लिपा चाहिँ नि दाया, अले न्हाकंपासं चाहिँ नि दाया, अले उइत दुबतय् यंका, वाये यंकेगु परम्परा नं छगू बाखं, उके बाखं हे दु का। अले मेगुपति नं बाखं दु। अझ धार्मिक बाखं धाये ला, उइत पौराणिक बाखं धाये ला, न्यंकं बाखं धाये ला, छु छु बाखं धायेगु खः। अझ बाखं यंका तयातःगु कारणं याना चाहिँ नि। अले व न्हाकं उखे थुखे, झीथाय् चाहिँ छ्वालि प्वातं वा जकं वन, तर न्हाकं थी म्वाःल नि, च्वाकं थी म्वाःल नि। च्वाकलं ट्वाक्क कइबलय् च्वाकं ला थायुपति मखु, तर उके नं छगू वासः दु, न्हाकंलय् नं छगू वासः दु, अले फसिहलय् नं वासः दु, धालिकचाय् नं वासः दु, धसिकचाय् नं वासः दु। व ला फुक्क चिज मेडिकेटेड जुया नं छगू हे थासय् तया च्याका, अले व च्याका उयु कुँयु चाहिँ नि छगू आधार त वइ, व नं छगू चाहिँ नि झीगु प्रत्येक छेँयु लागि हे व छगू चाहिँ नि तःधंगु हे चाहिँ वइ। गथे होम यायेबलय् चाहिँ विभिन्न तयेबलय् चाहिँ उकेयु कुँ चाहिँ नि झीयु चाहिँ नि हरेक थनयु जर्म्स त वनी धकाः धाःथें व इलय् थ्व गधां मवःबलय् वइबलय्यु इलय्‌पिं नं थन ब्वयाच्वंपिं गुलि नं चाहिँ नि ब्याड माइक्रोब्स त दु, इपिं फुक्कसित चाहिँ नि उइत चाहिँ नि हटाय् याना छ्वयेगुपति शक्ति व छ्वालि प्वातय् दुगु जुया कारणं याना झीसं छ्वालि प्वाः नं वाये यंकेमाः, छेँय् नं च्याकेमाः। सामूहिक रूपं नं च्याकेमाः, अले चाहिँ झीगु थः व्यक्तिगत रूपं नं च्याकेमाः धयागु चाहिँ खँयात कया। व नं चाहिँ छगू धार्मिक रूपं कयातःगु मखु, थ्व नं चाहिँ छगू एकदमै झीसं वासःया रूपय् कया वना याना तयातःगु खः। थ्व अमूर्त कला खः थ्व। थ्व चाहिँ मूर्त कला मखु, थ्व अमूर्त कला खः। अमूर्त कलालय् नं अमूर्त वासः त दु। व अमूर्त वासःलय् दुने नं झीत अमूर्त रूपं झीत शरीरयात, झीगु समाजयात, झीगु देशयात, झीगु चाहिँ नि छेँयात, सौ व्यवहारयात चाहिँ नि बांलाक चाहिँ नि हना छ्वयेगुपति उइके चाहिँ छगू परम्परा। मेगु जिं छु धाये? भचा जिं थप छु याये धकाः धाःसा, झी अमूर्त सम्पदायात, एजुकेसनय् कनेक्सन याना अमूर्त सम्पदा झीगु देशया लागि माउपति अमूर्त सम्पदात बचय् यायेगु लागि युनेस्को न्हय्गू देशय् चाहिँ छगू चाहिँ पाइलट रिसर्च याःगु। हला? न्हय्गू देश मध्ये छगू झीगु देश नं जुल। अले व झीगुपति छगू नेपालय् दुने नं निगू नगरपालिका काल, छगू नगरपालिका बुढानीलकण्ठ, छगू मेगुपति नगरपालिका कीर्तिपुर नगरपालिका याना। अले कीर्तिपुर नगरपालिका दुने नं छगू जनसेवा स्कुल, छगू चाहिँ मंगल स्कुलयात कयाः प्यम्ह प्यम्ह स्कुलय् च्वंपिं टिचरतय्त अमूर्त सम्पदा धाःगु छु, वइत गय् यानाः डकुमेन्टेसन यायेगु, अभिलेखीकरण यायेगु, अभिलेखीकरण याःगुपतित टिचर व विद्यार्थी मिले जुयाः ब्वनीगुलिइ एजुकेसनय् स्वापू दय्काः वनीगु धइगुपति व दु जुल। हला, जनसेवा प्यम्ह जुल, अले झीगु चाहिँ छु, मंगल प्यम्ह, हला, 8म्ह मनू तयार जूगु दु। अले थुके चाहिँ विभिन्न खँ न्यं वःगुलिइ छिके नं, हला, छम्ह निम्हय्सिं खँ न्यं वये जुल, हला। अथे जूगुलिं चाहिँ थ्व अमूर्त सम्पदायात डकुमेन्टेसन यायेगुलिइ झी चाहिँ युनेस्को नं कनेक्सन चाहिँ दुपति व जुल। अले थ्व समूह नं झीसं यायेपति जुल। अले थ्व किसिमं यानाः झीपिं न्ह्यःने वनीबलय् झीत चाहिँ बांलाःपति हे जुइ। मतलब झी नेसनल परिप्रेक्ष्य जक मखु, कीर्तिपुर नगरपालिका नं यक्व इन्ट्रेस्टेड दु। हला, अमूर्त सम्पदा संरक्षण यायेगु लागि। अले जि नं छु, जुजु सर नं दी धाःथें तुं, जि नं चाहिँ नगर शिक्षा समिति दुलिं नं थुइत न्ह्याका वनेत नं अःपुइपति जुल। जीवनया उत्तरार्धय् जूसां नं झी चाहिँ रामकृष्ण ज्यू लिसे, हला, जीवनया उत्तरार्धय् मतलब रिटायर जुइ धुंकूगु जूसां नं, हला, आः थौं छु, आः जोडे जुयाः छगू चाहिँ संरक्षण यायेगुलिइ, डकुमेन्टेसन यायेगुलिइ झीसं चाहिँ छुं नं रोल चाहिँ म्हितेमाः धइगुपति जू जुल। अले थन चाहिँ रोज म्याडम नं दी, वय्कः चाहिँ वनस्पति विभागय् डेपुटी डाइरेक्टर जनरल तक पोस्टय् थ्यनाः रिटायर जुयादीगु जुल। अले झी निर्मला जोशी प्रधान दी, हला। अले कमलकृष्ण जोशी सरया वय्कः भौ नं खः। वय्कः नं वनस्पतिया वैज्ञानिक नांत यक्व म्हस्यू जुल। सफू नं वय्कलं च्वयादी धुंकूपति व जुल। अले अनिता म्याडम चाहिँ जापान, हला, छगू चाहिँ जुजु सर नं दी जुल। छगू सफू बी धकाः छित धइ नि, व फोटोकपी यानाः जिं काय्सा जिके चाहिँ नि व सफू दु। 103 वर्ष दये धुंकल व सफू च्वयातःगु। आः वइत चाहिँ तर नां मस्यू, वनस्पतिया नां तयादिसँ, फोटोकपी, हला, याये माःसा जिथाय् थन चाहिँ फोटोकपी यायेपति चिधंच्वः मेसिन चा दु, अथवा चाहिँ थन फोटोकपी यायेपति थासं फोटोकपी याये। अले छिं चाहिँ छु चिन्ता कयादी म्वाः धकाः धाःसा छिं च्वयादीगुपति पब्लिकेसन यायेगु लागि छिं चिन्ता कयादी मते। छिं ल्हातं च्वयादिसँ, ल्हातं च्वये ममरुसा रेकर्ड यानादिसँ। रेकर्ड यानादीगुपति खँ जुजु सरयात बियादिसँ। जुजु सरं वइत टाइप स्क्रिप्टय् यंकादी। अथे जुलिं थ्व रेकर्ड यायेमाः छाय् धाःसा, छाय् धकाः धाःसा सर, व आखः म्हसी मखुत नि। आखः स्यूबलय् जि हे छम्ह जुल। मखु। अले ज्यू, आः छित चाहिँ छु ग्वाहालि जिमिगुपतिपाखें माःगु खः, हला? जिमिगु धाये म्वाःल। व समूहलय् छि, अनुसन्धान समूहलय् छि दत ला हला, कवलय् दत ला हला। आः त छु? अय्‌सां नं आः थथें तुं जिं छाय् छित न्हाचः जिं थ्व हे खँ चाहिँ जिं धयागु धाःसा, जि चाहिँ नि आः थ्व लकडाउन जुइ धुंकाः लिपा जिं स्वंगू सफू च्वया का। व स्वंगू सफू जिगु पूमवंनि का। हजुर। अब स्वंगू सफूलय् ला प्यंगूलय् चाहिँ आः न्ह्याना वनाच्वंगुपति मचाइगु जुल का। अय्‌या व चाहिँ सिधये धुंकाः जक अले व सिधल धकाः धाल ला, अले जि हाकनं मेथाय् फुक्क जुइ दइ धकाः जक जिं बिचाः याये धकाः धयागु कारण व। ए, ज्यू, ज्यू, ज्यू का। दकलय् न्हापालाक जिं पलाः बीलय् जि वने राजवीरजीत। ज्वजलपा दु, न्यनेमाःगु चिज हे वय्कलं न्यनादिल। कोलाबी धयागु छगू फल का। कोलाबी धकाः धाःगु पति छगू फल थौंकन्हय् वन्य पसलय् नं न्यायेगु दु। आः थौंकन्हय् मदये फुत व, निना नकीगु पति जुयाः। व चाहिँ नि, आः न्हापा न्हापा चाहिँ नकीबलय् छु याना तइ, वं चाहिँ नि झीगु मस्तय्गु शरीरय् वइगु पति विकृतित, उके चाहिँ छु छु वये फु धकाः धाःसा छगू नसा सम्बन्धी रोग वइगु, अले प्वाः सम्बन्धी रोग वइगु, अले प्वाः सम्बन्धी रोग वइबलय् उके चाहिँ नि थ्व झी किमि हे धायेमाल, अले खनेदुपिं नि, अज्याः अज्याःपिं चाहिँ नि वइबलय्, अले व पलाबी व, अले मेगु छगू चाहिँ नि निमया हः, निता ल्वाकछ्याना नकीगु का, जिं निम न्हाचः नां मकइ का। व निमया हः दःसां ज्यू, अले निमया सिन्हः च्वलाः पलाबी नाप चाहिँ नि तयाः, अले उइत झोल दय्काः चाहिँ नि बाउ गिलास ति चाहिँ नि त्वंकेगु का। अले व भचा फाकु फाकु धाः, झी ख्वल्चा घाँय् फाकु धाः थें तुं नि, व नं अथे फाकु फाकु धाः, अले उइत चाहिँ नि झीसं थ्व साखलय्, आः न्हापा जूसा साखः तया त्वंकी, थौंकन्हय् चिनी तया त्वंकी वयात। तर वास्तवय् चिनी चाहिँ नि व साखःया बत्ती चिनीया पावर मखु का। साखः धयागु साखः हे का। व सुगरयात नं ज्यूगु पति हे चिज खः व। अले अथे याना दय्काः निनाः त्वंकल धकाः धाल धाःसा चाहिँ नि, वं चाहिँ छु याये फु, वं चाहिँ नि झीगु शरीरय् दुगु पति व विकारतय्त चाहिँ नि वं बांलाक क्वकया बी का। छगू व का। आः व छगू, व पलाबीया ज्या छगू व जुल। अले मेगु छगू ज्या वइ नापं तुं स्वाना वइगु पति, यदि उकें नं मजिल धकाः धाल धाःसा, थौंकन्हय् नकतिनि आः खाइबस चुलि वयाच्वंगु दु, खाइबस चुलि वयाच्वंगु, खाइबस माया हः। व निमया हःया सट्टाय् खाइबस माया हः तयाः व निनाः त्वंकल धकाः धाल धाःसा चाहिँ नि, वं चाहिँ नि ततःधंपिं किमित, न्ह्याबलें झी शरीरय् वइपिं जर्म्सतय्त चाहिँ नि वं खतम याये फु जुयाः झीसं पलाबी निनाः त्वंकेगु पति याना तये। आः मेगु, आः नकतिनि जुजु सरं चाहिँ झीसं सिसापुसा धकाः धाल नि। आः सिसापुसाया पलाबीया ज्या उलि जक हे खः। आः सिसापुसाया खँ कायेगु खँ खःसा, सिसापुसा धकाः धयागु झीसं भ्वय् नयेबलय् झीत, मेमेबलय् झीत सिसापुसा नकी हे मखु। झी भ्वय्‌बलय् जक हे नकीगु खः। हाकनं यक्व नं नकीगु मखु, भति भति जक हे नकीगु खः। उकियात चाहिँ नि मदय्क मगाःगु चिज धकाः धयागु न्ह्याबलें दइगु पति, न्ह्यागु इलय् नं दइगु, थौंकन्हय् ला दइ, चिगः कयेगु फ्वया। चिगः कयेगु फ्वया, व चाहिँ नि दकलय् तःधं चिगः कयेगु न्यागलं चाहिँ नि झीगु सारा चिजयात पचय् यायेगु पति शक्ति उइके प्रदान याये फुगु पति चिगः कयेगु उइके चाहिँ नि दुगु कारणं यानाः नइ। अले नइबलय् नं झीसं पाउँ नयाच्वनी, थुखे चाहिँ नि मि नयाच्वनी, विभिन्न नयाच्वनी, तर व फुक्क चिज झीसं नयाच्वना, उइत फुक्क हे पचय् यायेगु पति व धौ नापं तुं वइगु सिसापुसा चाहिँ नि व चिज मात्रा त दुगु कारणं यानाः चाहिँ नि सायद थ्व चिज चाहिँ नि थथे जुयाः चाहिँ वःगु खः। थ्व चिज चाहिँ छगू मेस्कोजुम धकाः धाःगु पति कम से कम 700-800 पेजगु पति सफू दु जिके दु व। व सफुलिं नं व खँ बांलाक विश्लेषण यानाः तयातःगु, मेडिकेटेड विश्लेषण यानाः तयातःगु नं दु का। अय्‌जुयाः चाहिँ झीसं भ्वय् नयेबलय् झीसं सिसापुसा माः धकाः धाःगु पति, उलिमछि नये धुंकाः नं सिसापुसा भतिचा नयेगुलिं मनूतय्‌सं लोभ तयाच्वनीगु ला छु धकाः धायेबलय् अन्तिमय् चाहिँ छगू किसिमं संस्कार नं हनेगु खः, व्यवहार नं हनेगु खः धइथें याःगु पति जक खः। नत्रसा उकिया चाहिँ नि व नं चाहिँ तःधंगु हे वासः का सिसापुसा नयेबलय्। उकिया लैं दइ, लैं नं पचय् याइ जुइ। अन उकी चाहिँ तु दइबलय् तु दइ, तु मरुसा मेगु फलफुल नं फुक्क निता स्वत, स्वात्त ल्वाकछ्यानाः नकीबलय् चाहिँ नि वं छगू किसिमं चाहिँ नि झीत ऊर्जा नं बी, शरीरय् ऊर्जा नं बी, अले झीत उइत पाचन क्रियायात नं वं चाहिँ बांलाक ज्या याइ। व पाचन क्रियायात बांलाक ज्या याः धकाः धयागु कारणं छु धाःसा, आः जि हे नं न्हाचः धर्म सरं धाःथें, उत्तरार्धय् थ्यंबलय् जिं नं फुक्क नक फुक्कं पचय् याये मफु। जिं ला थौंकन्हय् नयेत छु धाः, मेगु वासः नयाः बसि पचय् यानाच्वनेमाः। जिं नयु नयु दक्वं पचय् याये मफु। आः ला ल्वहं नःसां पचय् जू धकाः धायेगु ई मखये धुंकल। अज्याःगु चिजयात नं आः थौंकन्हय् मेगु वासः नयाः पचय् यानाच्वना। तर झीसं अज्याःगु चिजयात नल धकाः धाल धाःसा झीपिं आः नं अझ वासः नये म्वाः। व हे चिजयात चाहिँ नि नयाः चाहिँ झीसं आः नं थःगु शरीरयात चाहिँ नि शारीरिक सुव्यवस्थायात चाहिँ अवलम्बन याये फु धइगु चाहिँ नि छगू उदाहरण जक जिं बी। उलि हे खः। सकसितं नं ज्वजलपा। राजवीरजी, छिं क्वस्वइदी मते, थस्वइदिसँ। ज्वजलपा, हला। अले थौंया पति, हला, झी रामकृष्णजी झायादीगुलिं सारी हे न्ह्याइपुसे च्वन। अझ शीर्षाया हेकु धाःगु पति म्ये न्यनी दःसा ला झन हे बांलाइ। अले सिलकुमारी मय्जु प्याखं ल्हुयादीगु पति जूसा व सिबय् नं गजब हे जुइ, हला। आः थ्व लिपा लिपा यायां वनीगु पति व जुइ। अले थ्व थें नं तुं झी चाहिँ यक्व पासापिं ज्वरे जूगु दु। थ्व अध्ययन ग्रुपय् सिलकुमारीजी नं जोइन जुयादीत, हला, इनाप दु। झी थ्व चाहिँ थ्व अन्त म्याडमं यायेमाः, रोज म्याडमं यायेमाः, निर्मला म्याडम अथवा जुजु सरं यायेगु धकाः धइगु पति मखु कि, झीपिं फुक्क जानाः थ्व झीगु पति खः। हला, झीपिं फुक्क जानाः याये। याकःचां यायेबलय् 10 वर्ष तुइ जूसा झीपिं 10 म्ह जानाः यायेबलय् गुलि 1 वर्षं सिधइ। अझ 100 जना दुसा ला 1 महिनां सिधइ फइ। झायादीपिं सकलसितं यक्व यक्व सुभाय्। झी थौं तसकं न्ह्याइपुक बांलाक यक्व खँत झीसं न्यने दत। छथुइजा रामकृष्ण दुवाल सर यक्व यक्व सुभाय्। राजवीरजीत नं। रामकृष्ण दुवालजी यक्व पुलांम्ह पासा नापलात। हरेक हरेक छाय् वय्कः चाहिँ हलिं नेवाः गुथि पुलांम्ह पतिया सदस्य वय्कः। तसकं पुलां, सुरुइ एक नम्बरय् दुम्ह पति वय्कः। सुरु यानाबलय् आः व पार्टी त्वःताः जि वयाः चाहिँ हलिं नेवाः गुथिया दय्के धकाः वना। वय्कलं जि नाप थ्व पार्टी साबय् मजिल, साह्रै दुःख बिल धकाः त्वःताः वय्कः अन थात, जि चाहिँ पिहां वइन निभाय्। अले जि वयाः चाहिँ हलिं नेवाः दय्के 12 वर्ष दत। थुकिया लगय् जुयाः गनं नं मजूसे। वय्कः थें, वय्कःयात उबलय् जिम्मा ब्यूगु हलिं नेवाः गुथिं नेवाः सांस्कृतिक कुसकुति पुचः धकाः छगू दय्कूगु दु। उकिया नायः वय्कः। अले उइ उद्देश्य छु ले धाःसा गां गामय् च्वंपिं माइ मरु म्ये चाहिँ फुक्कं हाय्काः चाहिँ पिकायेगु, अले चाहिँ दाफा म्ये हाय्केगु धइपिं खँ तयेगु। खँ तइबलय् अलमल अलमल उखे थुखे उखे थुखे। आः वय्कः नं तसकं बिजी जुल, जिं नं नापलाये मफुत, बिचय् बिचय् छकः जिकः नापलाइ, तर ज्या पूमवं। अय्सां गःछेँ कचां चाहिँ माइ मरु म्ये चाहिँ थाय् थासय् वनाः हलिं नेवाः गुथिं व फुक्कं रेकर्ड यानाबिल दु। गःछेँ कचा झी बुद्धिलाल सरपिं, अन वीरबहादुर सरपिंसं, टिकाराम मास्साब नं एक नम्बर कचाय् दु। अथे हे तुं झी दुवाल सर नं एक नम्बर कचाय् दु। वय्कः भचा बिजी जुयाः मल्हानाः यक्व पटक जिं सःती, यक्व पटक सःती वय्कः मल्हानाः मथ्यंनि जक खः। तर थ्व विषयलय् वय्कः धयाच्वने म्वाःत। अय्जूगुलिं सुरु सुरुइ वय्कः दी, थौं झाल, तसकं लय्ताः। आः थ्व नं एक नम्बरय् मथ्यंसा आः आम गुप्ति कचाय् खः, उकिया सदस्य जुयादिल धाःसा यक्व यक्व हे बांलाःगु ति हानं हानं चाहिँ डोरे जुयाः नापं च्वनी जिं आशा याना। आः अथे तुं थौंयागु गु टाइम मलात, नत्र गथांमुवाया विषयलय्, अन चाहिँ थ्व सिन्खःया विषयलय्, अन चाहिँ वैशाखी अथिंबलय् विषयलय् व भतिचा छुं छता निता खँ तनी दु। आः व चाहिँ लिपाया पटकय् तनी। धाःसा तुं थौंयागु सभा थन तुं विसर्जन याये। थन झायादीपिं सकलसित यक्व यक्व सुभाय्। हाकनं कन्हय् मेगु प्रोग्राम ज्वना वया। झी हानं 2 बजे चाहिँ कन्हय् च्वनी। धाःसा तुं थौंयागु ज्याझ्वः थन तुं क्वचाय्की। ज्वजलपा, नमस्ते सकलसित। ज्वजलपा।